सतनाम श्री वाहे गुरु शरणागत आए हाँ सतगुरु जी रखियो लाज हमारी शरणागत आए हाँ सतगुरु जी रखियो लाज हमारी आए हाँ सतगुरु जी रखियो लाज हमारी शरणागत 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 आए सतगुरु जी रखियो लाज हमारी शरणागत आए सतगुरु जी रखियो लाज हमारी शरणागत आए सतगुरु जी रखियो लाज हमारी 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 रखियो लाज शरणागत आए हाँ सतगुरु जी रखियो लाज हमारी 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 वाहेगुरु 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 वाहेगुरु
वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु। साडा कोई जोर ना तेरे हाथ डोर साइया, साडा कोई जोर ना तेरे हाथ डोर साइया, कोई जोर ना तेरे हाथ डोर साइया, साडा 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 कोई जोर ना हाथ डोर साइया, साडा कोई जोर ना तेरे हाथ डोर साइया, साडा कोई जोर ना तेरे हाथ डोर साइया, साडा मान तान मान आंदा तू ही है, धन श्री गुरु ग्रंथ साहिब जी, साडा मान तान मान आंदा तू ही है, होर कोई नहीं आसरा, साडा मान तान मान आंदा तू ही है, होर कोई नहीं आसरा, होर कोई नहीं आसरा, साडा मान तान मान आदा तू ही है, होर कोई नहीं आसरा, साडा मान तान मान आदा तू ही है, होर कोई नहीं आसरा, आगे अरदास हमारी जियो पिंड सब तेरा, कहो नानक सब तेरी वडियाई, परम सम्मान योग जुगो जुग अटल श्री गुरु ग्रंथ साहिब महाराज जी की पावन और पवित्र हजूरी विच जिन्नी भी संगत बैठ करके हाजरी भर रहे हो, आओ सब तो पहला गुरु बख्शी फतेह बुलाइए, प्यार सत्कार और श्रद्धा दे नाल सब माई भाई दोवें हथ जोड़ के सतगुरु जी नूं सीह चुका के आखो जी वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। गुरु ग्रंथ साहिब पातशाह दी गोद विच बैठे हाँ, हुणे हुणे आपां बचन पढ़िया है, साडा कोई जोर ना तेरे हथ डोर साइया, भावें के मनुख अपनी होमें दे वस कह दिंदा है मैं आ कीता मैं आ करूंगा मैं आ कर सकदा, पर ये जेड़े बोल अपनी जुबान तो आपां बोलदे आ ना गुरमुखो, ये भी पूरे ताही हुंदे आ जे उस वाहिगुरु की कृपा होवे। कहण नूं तां बहुत कुछ दुनिया कहिंदी है, वड्डे वड्डे दावे आपां करदे आ, पर किसी का कहा होंदा पूरा ते कईयां दी कहनी रह जांदी है, गल पूरी नहीं हुंदी। गुरमुख जपजी साहब दे विच
ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਸਾਨੂੰ ਸਮਝਾ ਰਹੇ ਨੇ, ਕਹਿੰਦੇ ਬੰਦਿਆ ਬਹੁਤਾ ਮੇਰੀ ਨਾ ਕਰਿਆ ਕਰ। ਉਹਦੇ ਹੁਕਮ ਵਿੱਚ ਪੈਦਾ ਹੋਇਆ ਹੈ, ਹੁਕਮ ਵਿੱਚ ਹੀ ਕਰਮ ਹੋ ਰਹੇ ਹੈ ਅਤੇ ਹੁਕਮ ਵਿੱਚ ਇੱਕ ਦਿਨ ਚੱਲਿਆ ਵੀ ਜਾਣਾ ਹੈ। ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਆਪਾਂ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਸਾਡਾ ਹੁਕਮ ਚੱਲਦਾ, ਸਾਡੇ 'ਚ ਬਹੁਤ ਜ਼ੋਰ ਹੈ, ਮੇਰੇ 'ਚ ਤਾਕਤ ਹੈ, ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਜਦੋਂ ਪੜ੍ਹੋ, ਜਪਜੀ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ 7 ਅੰਗ 'ਤੇ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਬਚਨ ਲਿਖ ਗਏ। ਜਪਜੀ ਸਾਹਿਬ ਦੀ 33ਵੀਂ ਪੌੜੀ ਹੈ। ਲੈ ਸੁਣਿਓ ਮਹਾਰਾਜ ਸਾਨੂੰ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਹਨ। ਆਖਣ ਜੋਰ ਚੁੱਪੈ ਨਹਿ ਜੋਰ। ਸਤਿਗੁਰੂ ਕਹਿੰਦੇ ਬੰਦਿਆ, ਨਾ ਤਾਂ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਕੁਛ ਕਹਿਣ ਦਾ ਹੀ ਜ਼ੋਰ ਹੈ ਅਤੇ ਨਾ ਹੀ ਚੁੱਪ ਰਹਿਣ ਦੀ ਤਾਕਤ ਹੈ। ਦੇਖੀਦਾ ਨਾ ਘਰਾਂ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਨੂੰ ਜ਼ਿਆਦਾ ਬੋਲਣ ਦੀ ਆਦਤ ਪੈ ਜੇ, ਚੁੱਪ ਕਰਾਉਣਾ ਵੀ ਔਖਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਗੁਰੂ। ਅਤੇ ਕਈਆਂ ਨੂੰ ਕਹੀਦਾ ਵੀ ਤੂੰ ਵੀ ਕੁਛ ਬੋਲ, ਉਹ ਬੋਲਦੇ ਹੀ ਨਹੀਂ। ਇਹ ਸਤਿਗੁਰ ਦੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਹੈ। ਮਹਾਰਾਜ ਕਹਿੰਦੇ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਨਾ ਤਾਂ ਕੁਛ ਕਹਿਣ ਦੀ ਹੋਈ ਹਿੰਮਤ ਹੈ ਤੇ ਨਾ ਹੀ ਚੁੱਪ ਰਹਿਣ ਦੀ ਹਿੰਮਤ ਹੈ। ਜ਼ੋਰ ਨਾ ਮੰਗਣ ਦੇਣ ਨਾ ਜ਼ੋਰ। ਸਤਿਗੁਰੂ ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਤਾਂ ਮੰਗਣ ਦੀ ਹੋਈ ਤਾਕਤ ਹੈ ਅਤੇ ਨਾ ਹੀ ਕੁਛ ਦੇਣ ਦੀ ਤਾਕਤ ਹੈ ਗੁਰੂ। ਕਈ ਵਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਸਮਾਂ ਐਸਾ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਆਪਾਂ ਚਾਹੁੰਦੇ ਹੁੰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਦਾਨ ਪੁੰਨ ਕਰ ਲਈਏ, ਆ ਫਲਾਣੇ ਨੂੰ ਚੀਜ਼ ਦੇ ਦਈਏ, ਪਰ ਸਬੱਬ ਐਸਾ ਬਣਦਾ ਨਹੀਂ ਦੇ ਸਕਦੇ ਗੁਰੂ। ਮੈਂ ਤਾਂ ਪ੍ਰਤਿਆ ਕੇ ਵੇਖਿਆ, ਸਭ ਕੁਛ ਆਪਣੇ ਕੋਲ ਹੁੰਦਾ ਵੀ ਹੈ, ਅਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਵੀ ਹਾਂ ਵੀ ਫਲਾਣੇ ਨੂੰ ਦੇਣਾ, ਪਰ ਕਈ ਕਾਰਨ ਇਹ ਜੇ ਬਣ ਸਕਦੇ ਆ, ਆਪਾਂ ਦੇ ਨਹੀਂ ਸਕਦੇ ਗੁਰੂ। ਅਤੇ ਕਈ ਵਾਰੀ ਇਹ ਹੁੰਦਾ ਵੀ ਫਲਾਣੇ ਤੋਂ ਆਪਾਂ ਲੈ ਲਈਏ ਆਹ ਚੀਜ਼, ਜੇ ਕਰਮਾਂ 'ਚ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਮਿਲਦੀ ਗੁਰੂ। ਜਦੋਂ ਕੋਈ ਗਰੀਬ ਜਾਂ ਮਾੜਾ ਮੰਗਤਾ ਆਉਂਦਾ ਹੈ, ਕਈ ਉਹਨੂੰ ਝਿੜਕਦੇ ਆ ਗੁਰਮੁਖ, ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਤਾਂ ਮਰ ਕੇ ਅਗਲਾ ਮੰਗਣ ਆਉਂਦਾ ਹੈ, ਉਦੋਂ ਮਰਿਆ ਉਹ ਹੁੰਦਾ ਜਿਹੜਾ ਹੁੰਦੇ ਸੁਣਦੇ ਜਵਾਬ ਦੇਵੇ ਗੁਰੂ। ਅਤੇ ਮਹਾਰਾਜ ਕਹਿੰਦੇ ਇਹ ਵੀ ਉਹਦਾ ਹੁਕਮ ਹੈ, ਮੰਗਣਾ ਵੀ ਹਰੇਕ ਦੇ ਵੱਸ ਨਹੀਂ ਅਤੇ ਜਿਹੜਾ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੁਛ ਦੇਣਾ ਹੈ, ਇਹ ਵੀ ਹਰੇਕ ਦੇ ਵੱਸ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ। ਜ਼ੋਰ ਨਾ ਜੀਵਨ ਮਰਨ ਨਹਿ ਜ਼ੋਰ। ਸਤਿਗੁਰ ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਹੀ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਤਾਕਤ ਹੈ ਵੀ ਤੂੰ ਜਿਉਂ ਸਕੇ ਅਤੇ ਨਾ ਹੀ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਤਾਕਤ ਹੈ ਤੂੰ ਮਰ ਸਕੇ। ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਨਾ ਵੀ ਫਲਾਣਾ ਮਾੜੀ ਜਿਹੀ ਗੱਲ ਤੋਂ ਗੁੱਸੇ ਹੋ ਕੇ ਕੁਛ ਖਾ ਗਿਆ ਜੀ, ਜਾਂ ਉਹ ਗੱਡੀ ਥੱਲੇ ਆ ਗਿਆ, ਫਾਹਾ ਲੈ ਕੇ ਮਰ ਗਿਆ, ਇਹ ਵੀ ਕੋਈ ਅਗਲਾ ਪਿਛਲਾ ਕਰਮ ਹੁੰਦਾ ਗੁਰੂ। ਨਹੀਂ ਤਾਂ ਬਥੇਰੇ ਇੱਥੇ ਦੁਖੀ ਫਿਰਦੇ ਹੈ, ਉਹ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਵੀ ਇਦੋਂ ਤਾਂ ਮਰੇ ਹੀ ਚੰਗੇ, ਮਰ ਜਾਈਏ, ਪਰ ਨਹੀਂ ਮੌਤ ਆਉਂਦੀ ਗੁਰੂ, ਬਿਲਕੀ ਜਾਂਦੇ ਆ ਮੰਜਿਆਂ 'ਚ ਪਏ। ਅਤੇ ਆਪਾਂ ਵੀ ਕਈ ਵਾਰੀ ਚਾਹੁੰਦੇ ਹੁੰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਆਹ ਗੱਲ ਸਾਡੇ ਨਾਲ ਇੱਦਾਂ ਹੋ ਗਈ, ਇਦੋਂ ਤਾਂ ਮਰੇ ਹੀ ਚੰਗੇ, ਪਰ ਫਿਰ ਨਹੀਂ ਮਰਿਆ ਜਾਂਦਾ ਗੁਰੂ। ਅਤੇ ਜਿੱਦੇ ਮੌਤ ਦਾ ਸਮਾਂ ਆ ਗਿਆ, ਉਹਦੇ ਲੱਖਾਂ ਜ਼ੋਰ ਲਾ ਲਓ, ਕੋਈ ਬਚਾ ਵੀ ਨਹੀਂ ਸਕੂ। ਆਖੋ ਸਤਨਾਮ। ਸਤਿਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਇਸੇ ਕਰਕੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਕਹਿੰਦੇ ਬੰਦਿਆ ਨਾ ਤਾਂ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਜਿਉਣ ਦੀ ਹਿੰਮਤ ਹੈ ਨਾ ਹੀ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਮਰਨ ਦੀ ਹਿੰਮਤ ਹੈ। ਇਹ ਤਾਂ ਜੰਮਣ ਮਰਨਾ ਹੁਕਮ ਹੈ, ਉਸ ਦਾਤੇ ਦਾ ਹੁਕਮ ਹੈ। ਜ਼ੋਰ ਨਾ ਰਾਜ ਮਾਲ ਮਨ ਸੋਰ। ਕਈ ਰਾਜੇ ਬਣ ਜਾਂਦੇ ਆ ਗੁਰਮੁਖੋ, ਇਹ ਵੀ ਹੁਕਮ ਹੁੰਦਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦਾ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਕੋਈ ਪਿੱਛੇ ਜਪ ਤਪ ਕੀਤਾ ਹੈ, ਚੰਗੇ ਕਰਮ ਕੀਤੇ ਆ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹੀ ਰਾਜ ਭਾਗ ਮਿਲਦਾ ਹੈ। ਸਿਆਣੇ ਕਹਿੰਦੇ ਆ ਤਪੋ ਰਾਜ, ਕੋਈ ਤਪ ਕੀਤਾ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਰਾਜ ਮਿਲਦਾ,
ਜੇ ਤਾਂ ਰਾਜ ਭਾਗ ਪਾ ਕੇ ਬੰਦਾ ਸੰਸਾਰ ਦਾ ਪਰਜਾ ਦਾ ਕਰੇ ਭਲਾ ਫਿਰ ਤਾਂ ਤਪ ਤੇਜ ਬਣਿਆ ਰਹਿੰਦਾ ਅਤੇ ਕਈ ਫਿਰ ਰਾਜੇ ਬਣ ਜਾਂਦੇ ਹੈ ਮਗਰੋਂ ਪਰਜਾ ਦੀ ਸਾਰ ਨਹੀਂ ਲੈਂਦੇ ਜਦੋਂ ਪਰਜਾ ਦੀਆਂ ਬਦ ਦੁਆਵਾਂ ਲੱਗਦੀਆਂ ਹੈ ਫਿਰ ਉਹ ਰਾਜ ਭਾਗ ਤੋਂ ਨਰਕਾਂ 'ਚ ਜਾ ਡਿੱਗਦੇ ਆ ਆਖੋ ਸਤਨਾਮ ਆ ਦੇਖਿਆ ਹੀ ਹੈ ਕਈ ਗੁਰਮੁਖੋ ਆਪਣੇ ਨਾਂ ਤਾਂ ਨਿੱਤ ਹੁੰਦੀਆਂ ਵੋਟਾਂ ਪਾ ਬਹਿੰਦੇ ਹਾਂ ਭਰੋਸਾ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਅਤੇ ਮਗਰੋਂ ਪਛਤਾਈ ਜਾਂਦੇ ਹਾਂ ਗੁਰਮੁਖ ਤਾਂ ਹੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਵੀ ਵੋਟਾਂ ਵੇਲੇ ਤਾਂ ਇਹ ਮਿੰਨਤਾਂ ਕਰਦੇ ਆ ਮਗਰੋਂ ਸਾਰ ਨਹੀਂ ਲੈਂਦੇ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਵੀ ਜੇ ਏਡੇ ਏਡੇ ਅਹੁਦਿਆਂ 'ਤੇ ਬਹਿ ਕੇ ਬੇਇੱਜ਼ਤੀ ਹੋਈ ਕਰਾਉਣੀ ਆ ਫਿਰ ਆਮ ਸਧਾਰਨ ਬੰਦਾ ਨਹੀਂ ਠੀਕ ਹੈਗਾ ਕਾਹਦੀ ਗੁਲਾਮੀ ਗੁਰਮੁਖ ਮਾਲਕ ਕਿਰਪਾ ਕਰੇ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸਮੱਤ ਬਖਸ਼ੇ ਕਈ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਅਹੁਦਿਆਂ 'ਤੇ ਬਹਿ ਗਏ ਪਰ ਆਮ ਲੋਕ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲਾਹਨਤਾਂ ਪਾਈ ਜਾਂਦੇ ਆ ਉਹਦਾ ਕਾਰਨ ਕੀ ਵੀ ਰਾਜੇ ਤਾਂ ਬਣ ਗਏ ਪਰ ਕੋਈ ਸੇਵਾ ਦੀ ਭਗਤੀ ਦੀ ਘਾਟ ਆ ਆਖੋ ਸਤਨਾਮ ਜਿਵੇਂ ਧਰੂਮ ਭਗਤ ਹੋਏ ਇੱਕ ਦਿਨ ਆਪਣੀ ਮਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਮਾਂ ਮੈਂ ਮੇਰੇ ਪਿਤਾ ਉਤਾਨਪਦ ਰਾਜੇ ਦੀ ਗੋਦੀ 'ਚ ਬੈਠਾ ਸੀ ਅਤੇ ਮੇਰੀ ਦੂਜੀ ਮਾਤਾ ਆਈ ਮਤਰੇਈ ਮਾਂ ਉਹਨੇ ਨਾਲੇ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਝਿੜਕਿਆ ਕੁੱਟਿਆ ਨਾਲੇ ਬਾਂਹ ਫੜ ਕੇ ਪਿਤਾ ਦੀ ਗੋਦ 'ਚੋਂ ਉਠਾਤਾ ਵੀ ਜੇ ਪਿਤਾ ਦੀ ਗੋਦ 'ਚ ਬਹਿਣਾ ਸੀ ਫਿਰ ਮੇਰੇ ਪੇਟੋਂ ਜਨਮ ਲੈਂਦਾ ਕੀ ਗੱਲ ਤੂੰ ਰਾਣੀ ਨਹੀਂ ਹੈ ਫਿਰ ਉਹ ਮਾਂ ਕਹਿੰਦੀ ਪੁੱਤ ਰਾਣੀ ਤਾਂ ਮੈਂ ਹੈਗੀ ਹਾਂ ਤਾਂ ਮੈਂ ਹੀ ਰਾਣੀ ਵੱਡੀ ਪਰ ਇੱਥੇ ਮੇਰੀ ਰਾਣੀਆਂ ਵਾਲੀ ਕਦਰ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹਨੇ ਫਿਰ ਪੁੱਛਿਆ ਵੀ ਕਿਉਂ ਫਿਰ ਭਾਈ ਗੁਰਦਾਸ ਜੀ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲਬਾਤ ਲਿਖੀ ਕਹਿੰਦੀ ਸਾਵਾਣੀ ਹਾਂ ਜਨਮ ਦੀ ਨਾਮ ਨਾ ਭਗਤੀ ਕਰਮ ਦ੍ਰਿੜੀਤਾ ਕਹਿੰਦੀ ਜਨਮ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਰਾਜਿਆਂ ਦੇ ਘਰ ਮਿਲ ਗਿਆ ਰਾਜੇ ਨੂੰ ਹੀ ਵਿਆਹੀ ਗਈ ਪਰ ਕਰਮ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹਨਾਂ 'ਚ ਭਗਤੀ ਦੀ ਕੋਈ ਘਾਟ ਹੈ ਰਾਣੀ ਹੁੰਦਿਆਂ ਹੋਇਆਂ ਵੀ ਮੇਰੀ ਰਾਣੀਆਂ ਵਰਗੀ ਕਦਰ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਅਤੇ ਜੇ ਕਈ ਵਾਰੀ ਆਪਣੇ ਨਾਲ ਵੀ ਇੱਦਾਂ ਦਾ ਸਮਾਂ ਬਣ ਜੇ ਨਾ ਤਕੜੇ ਤਕੜੇ ਘਰਾਂ 'ਚ ਮੁੰਡੇ ਕੁੜੀਆਂ ਆਪਣੇ ਵਿਆਹੇ ਹੁੰਦੇ ਆ ਗੁਰਮੁਖ ਪਰ ਕਦਰ ਉਹ ਹੁੰਦੀ ਨਹੀਂ ਬੀਬੀਆਂ ਹੈ ਚਾਹੇ ਭਾਈ ਹੈ ਆਪਾਂ ਵਿੱਚ ਹੀ ਆ ਗ੍ਰਿਸਤੀ ਬੈਠੇ ਹਾਂ ਜੇ ਕੋਈ ਕਦਰ ਸਾਡੀ ਨਾ ਕਰੇ ਫਿਰ ਪਤਾ ਕੀ ਕਰਨਾ ਇੱਥੋਂ ਹੀ ਨੁਕਤਾ ਸਿੱਖ ਲਓ ਪੱਲੇ ਬੰਨ ਲਿਓ ਗੱਲ ਧਰੂ ਕਹਿੰਦਾ ਮਾਂ ਰਾਜੇ ਦਾ ਹੋਵਾਂ ਪੁੱਤ ਤੂੰ ਹੋਵੇਂ ਰਾਜੇ ਦੀ ਵੱਡੀ ਰਾਣੀ ਅਤੇ ਫਿਰ ਵੀ ਆਪਣੇ ਨਾਲ ਇੱਦਾਂ ਹੋਵੇ ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਮੈਂ ਕੀ ਕਰਾਂ ਜਿਹੜੇ ਦੁਸ਼ਮਣ ਨੇ ਉਹ ਮਿੱਤਰ ਬਣਨ ਅਤੇ ਆਪਾਂ ਨੂੰ ਰਾਜ ਭਾਗ ਵੀ ਮਿਲ ਜੇ ਫਿਰ ਮਾਂ ਨੇ ਉੱਥੇ ਗੱਲ ਕਹੀ ਸੀ ਕਹਿੰਦੀ ਬੇਟਾ ਪਰਮੇਸ਼ਰ ਆਰਾਧੀ ਹੈ ਜਿੱਦੂੰ ਹੋਈ ਹੈ ਪਤਤ ਪੁਨੀਤਾ ਕਹਿੰਦੀ ਹੁਣ ਨਾ ਤਾਂ ਆਪਣਾ ਕੋਈ ਜ਼ੋਰ ਹੈ ਨਾ ਹੀ ਆਪਣੀ ਕਿਸੇ ਨੇ ਸੁਣਨੀ ਹੈ ਹੁਣ ਤਾਂ ਇੱਕੋ ਹੀ ਹੱਲ ਹੈ ਵੀ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਭਜਨ ਕਰ ਸੁਣਿਆ ਵੀ ਭਜਨ ਕਰਨ ਦੇ ਨਾਲ ਦੁਸ਼ਮਣ ਵੀ ਮਿੱਤਰ ਬਣ ਜਾਂਦੇ ਹੈ ਅਤੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਪਾਪੀ ਵੀ ਪਵਿੱਤਰ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ ਆਖੋ ਸਤਨਾਮ ਹੁਣ ਆਪਾਂ ਦੇਖੋ ਇਹ ਗੱਲ ਸਾਂਝੀ ਕੀਤੀ ਇਹ ਮੇਰੀ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਇਹ ਤਾਂ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੇ ਬੋਲ ਹੈ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਉਹਨਾਂ ਦਾ ਮੇਰਾ ਕੁਛ ਨਹੀਂ ਚੰਗਾ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਲੱਗਦਾ ਮੈਨੂੰ ਵੀ ਲੱਗਦਾ ਪਰ ਆਨੰਦ ਤਾਂ ਹੈ ਜੇ ਆਪਾਂ ਮੰਨਾਂਗੇ ਗੁਰੂ ਕਹਿਣ ਸੁਣਨ ਨੂੰ ਵਧੀਆ ਲੱਗਦਾ ਹੈ ਪਰ ਕਿੰਨੀ ਵਧੀਆ ਗੱਲ ਹੋਊ ਜੇ ਆਪਾਂ ਭਜਨ ਨਾਲ ਜੁੜ ਜਾਈਏ ਸਿਮਰਨ ਨਾਲ ਜੁੜ ਜਾਈਏ ਗੁਰਮੁਖ ਸਤਿਕਾਰ ਹੋਵੇ ਸਾਡੀ ਕਦਰ ਪੈ ਜੇ ਫਿਰ ਬਹੁਤ ਆਨੰਦ ਹੋਣਾ ਹੈ ਇਸ ਕਰਕੇ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋ ਅਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਹਾਂ ਭਰੋਸਾ ਕਰਕੇ ਇਸ ਗੱਲ ਨੂੰ ਮੰਨੀਏ ਵੀ ਲੱਖ 84 ਮੇਦ ਨਹੀਂ ਸਭ ਸੇਵ ਕਰਨ ਦਾ ਇਹ ਵੈਰੀ ਮਿੱਤਰ ਸਭ ਕੀਤੇ ਆ ਨਹਿ ਮੰਗ ਹੈ ਮੰਦਾ ਇਹ ਨਾਮ ਦੀ ਤੈ ਮਹਿਮਾ ਗੁਰਮੁਖੋ ਭਜਨ ਕਰਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰੋ ਜਿੰਨੇ ਮਰਜ਼ੀ ਦੁੱਖ ਹੈ ਤਕਲੀਫਾਂ ਕੋਈ ਤੇਰੀ ਭੋਰਾ ਵੀ ਇੱਜ਼ਤ ਨਾ ਕਰਦਾ ਹੋਵੇ ਸਾਰੇ ਦੁਸ਼ਮਣ ਬਣ ਜਾਣ ਨੇੜਲੇ ਵੀ
तां वाहिगुरु दा भजन वधा दो, सब फिर आके चरनी डिगन गए। आखो सतनाम ये तां साफ कह गए, जिस नीच को कोई ना जाने नाम जपत ओह चौंकुंट मने। कहिंदे जिहनू नीवां दुनिया समझदी है वी तेरी कोई कदर नहीं करनी, वह नाम जपना शुरू कर दे चौहां कुंटां विच, तैनू मनू दुनिया भी हाँ फलाना हैगा। पर करिए भजन गुरमुखो, जो बेनती कर रहा सी फिर माता ने सिखिया देती। ध्रुव कहिंदा ठीक है मां मैं जावां फिर भजन करां, कहिंदी ना पुत्तर तेरे बिना मेरा कौन है इत्थे, कदर तां है नहीं, मैं तां तेरे आसरे टाइम कढ दियां भी चल होया मेरा पुत जवान। ध्रुव ने देख लिया भी मां दे मन विच बैराग है मेरे प्रति, मोह है। फिर बिना दसे पुछे रात नूं घरों चलिया गया सी गुरु, बैरागियां वाले कपड़े पाले, बथेरा डराया सी। नारद मुनि जी कहिंदे प्रगट हो गए, वो कहिंदे काका किधर चलिया, कहिंदा जी मैं भजन करन जाना जंगलां च जाके तप करन। नारद मुनि जी कहिंदे रहन दे, उत्थे तां शेर चीते बघियाड़ वाले तकड़े तकड़े रहिंदे आ, तैनू खा जाणगे मार देणगे। ते ध्रुव ने फिर मां दे कहे बचन मन्ने सी। कहिंदा मां ने कहा भी परमात्मा दा भजन करो कुछ नहीं हुंदा, मैं तां जरूर जाऊंगा। नारद मुनि जी कहिंदे ने तैथो नाम नहीं जपे आ जाना, जंगलां च शेर बुक दे काका, जंगलां च शेर बुक दे, तैथो नाम नहीं, तैथो नाम नहीं जपे आ जाना, जंगलां च शेर बुक दे काका, जंगलां च शेर बुक दे, तैथो नाम नहीं, नाम नहीं जपे आ जाना, जंगलां च शेर बुक दे नारद मुनि जी रोकदे आ, कहिंदे रहिण दे जंगलां च जाण नूं। पर ध्रुव कहिंदे ने ऐसा लग्या बराग न्यानी उमरे, मैं घर बार छड आया बाबा, मैं घर बार छड आया, ऐसा लग्या बराग न्यानी उमरे, घर बार छड आया बाबा, मैं घर बार छड आया, ऐसा लग्या बराग न्यानी उमरे, मैं घर बार छड आया बाबा, घर बार छड आया, ऐसा लग्या। कहिंदे मैनू तो न्याणी उम्र च ही वैराग इह जिहा लग्गिआ, मैं हुण घर बार छड आया पिछे नहीं मुड़ना। भगती कीती उहनूं राज भी मिलिआ, ते राज भी ऐसा मिलिआ कहिंदे ध्रुव तारा आकाश मंडल विच भी अज तक भी अडोल खलोता। आखो सतनाम श्री वाहिगुरु। पर करण समझ लिओ जो चलदा है नाम दी महिमा, भजन बंदगी दी ताकत। पर सतगुर कहिंदे ने जोर ना राज माल मनसो, कहिंदे राज भाग करन दा भी तेरे विच ताकत नहीं है, हिम्मत नहीं है। माल मनसोर दा भाव की है, इहदे विच सतगुरु कहिंदे साडा जिहड़ा मन है इहदे विच कई तरह दे ख्याल चलदे रहिंदे है। चाहुंदे आ भी आ फलानी जमीन खरीद लीए, इहदे वर्गी कोठी पा लीए, मन विच बहुत कुछ चलदा है, शोर शराबा चित चलदा ही रहिंदा है, मैं इदां दा हुक्म चलावां। पर वह पूरा करन दी भी पातशाह कहिंदे तेरे च हिम्मत नहीं है, जदों उहदी होगी रहमत फिर तेरियां सोचां पूरियां होणगियां। जोर ना सुरती ज्ञान विचार। हुण देखो आपां सोचदे आं भी साडे कोले समझ होवे, साडी सुरत भटके ना टिकी रहे, असीं भी परमात्मा दा ज्ञान प्राप्त करिए, साडे कोले ज्ञान होवे फिर आपां विचार करिए। जिवें हुण असीं भी कई बारी कहिंदे आं
भी भाई गुरु घर आया करो, बाणी सुनिया करो, अपने बच्चों नूं भी अगे जाके दस्या करो। पर इत्थे बैठे तो लगता हुंदा भी हाँ जिवें फलाने बाबा जी ने विचार कीती आपां भी जाके अई सुनावांगे, पर जदों ही गेटों निकले उदों भुल जाने भी याद ही नहीं रहा पता नहीं की सुनिया सी आपां। ये भी हिम्मत है नहीं साडे विच, चाहुंदा तां हैगा हर कोई मैं भी इदां करां, पर जे ओ वाहिगुरु कृपा करे ये विचारां भी तां ही हुंदियां हन। जोर ना जुगती छुट्टै संसार। हुण देखो संसार है जेड़ा, आपां भी संसार दे विच ही आ, कई बारी बंधना च फस जाने गुरमुख, वो तो छुटकारा पाउण वास्ते बड़ा जोर लाईदा गुरमुख, पर नहीं हुंदा। जेड़े साधु जन है रब दे प्यारे जिन्हां ने अपना जीवन साध्या होवे उन्हां कोले जुगती हुंदी है, वो फिर सानू बंधना चों छुड़ा दिंदे आ। आखो सतनाम। जिन्ना चिर गुरमुख प्यारे जुगती नहीं ना, महाराज कहिंदे जोर ना जुगती छुट्टै संसार। ये संसार दा जे भला करना है, बंधना चों जन्म मरण तो मुक्त होना है, तो जुगती चाहीदी है। वह जुगती सतगुर दस गए। पुराना जिहड़ा समां सी ये असूल सी भी जिन्हें भगती करनी है वह जंगलों च जाके तप करे, कोई धुइयां तापदा कोई पुठा लमकदा। जिवें बाबा फरीद जी ने देखो 24 साल तो जंगलों च लाए, 12 साल फिर अपने गुरु की सेवा की। जे कितें 36-36 साल ला के कृपा होंगी तो आप रह जाते खाली गुरमुख, क्योंकि हुण तां 50-60 साल तक बंदा मसा जांदा गुरमुख। लंबी उम्र भी जां तां वाहिगुरु की कृपा होवे, जां परिवार सेवा संभाल चंगी करे, जां फिर पिछे कर्म चंगे कीते होण ओह भोगदा है, नहीं तां जमदे न्याणियां नूं रोग लगी जांदे आ। इत्थे गुरमुख बेलोड़ियां चिंतावां चक्की फिरदे आ, दिमाग ते बोझ पाई फिरदे आ, ते सतगुर सच्चे पातशाह रहमत करन एडियां लंबियां उमरां है नहीं भी आपां जंगलां च जाके धुइयां तापीए जल धारे करिए। चलो जिन्हां कोले समय कई करी भी जांदे आ गुरमुख, पर सारे तां नहीं सी कर सकदे, सारे नहीं सी ओह काम कर सकदे। सतगुर कहिंदे हिरदा नाम वसाए हो घर बैठे गुरु ते आए। घर च रह के भी कर सकदे भाई सब कुछ, तो बच्चा स्कूल भी जा पढ़ाई भी कर, नाल नाल नितनेम भी करी चल। जवान हो गया ब्याह शादी हो गया परिवारक फर्ज भी अपने निभा, नाल नाल नितनेम सवेरे शाम करी चल। बहुत सौखा मार्ग है, कम धंधा करदिया होया भी भजन किया जा सकता है। नामदेव जी महाराज यही कहिंदे है, नामा कह तलोचना मुखते राम संभाल, हाथ पाओ कर काम सब चीत निरंजन नाल। कहिंदे हत्थां पैरां नाल कम करना है, पर कम करदिया होया भी जेड़ चित बिरती है परमात्मा नाल जोड़ के रखनी है। कोई कर्म इह जा ना करो जिहदा फल भोगण वेले पछताउणा पै जाए। गुरु जुगती दस गए महाराज, अगे तो बहुत औखा सौखा झल के दुनिया कहती सी असी तप करांगे रब की प्राप्ति हो जू, पर सतगुर सच्चे पातशाह आम गुरसिखां नूं भी जुगती नाल इहो जिहियां ताकतां दे गए, साहिबी बना गए। आखो सतनाम। लो पहला शब्द सुन लो फिर इतिहास शुरू करांगे। महाराज कहिंदे जोर ना जुगती छुट्टै संसार। अगला बचन होर कहिंदे हन, जिस हथ जोर कर वेखै सोए। जिहदे विच ताकत है वह अपनी ताकत नूं वरत के वेखदा है भी मैं आ कर सकदा। अजमाउंदे तां आपां सारे ही हाँ। नानक उत्तम नीच ना कोए। सतगुरु कहिंदे ने कहिंदे इस संसार विच ना कोई उत्तम है ना कोई नीच है, भाव ना कोई चंगा ना ही कोई माड़ा है,
वंडियां ना पाओ। आपां धर्म के आधार से, जात पात के आधार से, गरीबी अमीरी के आधार से, जमीन जायदाद के आधार से उच्चे नीवें समझते हैं ना। पातशाह कहिंदे तां दाते दियां दातां है, जिन्हां ते बख्शिश करती उन्हां नूं भंडारे वध देते, औलाद पक्खों ही ला लो। कईआं दे तां वड्डे वड्डे परिवार है गुरमुख, ते कई तरसदे आ वी पुत दी थां चलो धी होई हो जाए, साढ़े नहीं बख्शिश हो रही। ये दाते दियां दातां गुरमुख, पर दातां मिल जांदियां उहनूं फिर संभालना किवें है। ये महाराज कहिंदे तैनू सिखना पैना है। जे आप नू समझ नहीं ना आउंदी ते जेड़े धर्म स्थान बने ने उत्थे जाया कर, धर्म ग्रंथा नू आप पढ़ आखो सतनाम। जे नहीं पढ़ने आउंदे तां सुन लै जो साडे गुरु महाराज भगत ऋषि मुनि सिखिया दे गए। वह सिखिया ये है भी बंदा संसार च रहिंदा अपने परिवारक कर्म करदा होया भी परमात्मा दा रूप किवें हो सकदा है, बंधना तो छुटकारा किवें पा सकदा, वो सिखिया है। पर दुख तो मनायो ना, मैं माफ़ी मंगदा। स्कूलों कालजां दी विद्या आपां बहुत पढ़ ली गुरमुख, चंगी गल है, पढ़ो अपने बच्चियां नूं पढ़ाओ। वो तो है संसार दा रुजगार चलाउण वास्ते, पर जिहड़ी धर्म की सिख्या है ये कोई कोई पढ़ता गुरु, ये तो बिना गल बननी नहीं। स्कूलों कालजां की विद्या भी पढ़ो, नाल नाल अपना इतिहास भी पढ़िया करो, गुरबाणी भी पढ़िया करो, फिर वो बारी विद्या भी कम आजू गुरमुखो। ते नहीं तो फिर होमे ही बधूगी आखो सतनाम। इस करके वार वार कहा जाता भाई गुरु दे दर ते आया कर, आके निमाणा होके यही अरदास करिया कर के सच्चे पातशाह ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना। विषे बेकारां वाली गंदगी कामां वांग परोले ना, विषे बेकारां वाली गंदगी कामां वांग परोले ना, वाली गंदगी कामां वांग परोले ना, विषे बेकारां वाली गंदगी कामां वांग परोले ना, विषे बेकारां वाली गंदगी कामां वांग परोले ना, विषे बेकारां वाली गंदगी कामां वांग परोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज मेरा मन कदे भी डोले ना। यही
अरदास करया करो भी मालका भावें देवी सुख भावें देवी दुख भावें रहीए गरीब भावें बनीए अमीर असी आप जी दे चरणा नाल जुड़े रहीए क्योंकि बड़ी दुनिया इस संसार ते आई पुन पाप भी बथेरिया ने किते अमीरी गरीबी भोगी पर अज नाम संसार विच उन्हां दा है पूजा उन्हां दी हुंदी है जेड़े धर्म तो टुटे नहीं आखो सतनाम आ जेड़े दिन चल रहे है इन्हां दिनां दे विचों मैं एक इतिहासक वार्ता तुहाडे नाल सांझी करदा भाई सुबेग सिंह ते शाहबाज सिंह गुरु देखो जाना तो एक दिन संसार तो सब नहीं है पर जान जान विच भी फर्क हुंदा है 25 मार्च नूं इन्हां नूं शहीद किया गया सी गुरु इन्हां दा जीवन पढ़ के पता लगदा नाले तां सरकारी दरबारे ड्यूटी कीती गुरमुख नाले अपने धार्मिक फर्ज भी निभाए ते बाद विच जिथे ड्यूटी करदे सी उन्हां ने गुरमुख प्यारे अनेकां तसीहे दे के चरखड़ी ते चाढ़िया कई बारी हुण भी हुंदा ना जदों सरकारी थापड़ा मिल जांदा है कोई हो जिहड़ा धर्म च पक्का रह जाए गुरमुख नहीं तां तुहानूं पता ही है कि कुछ हो ही जांदा संसार विच ते धर्म तो बिना सब कुछ खत्म है गुरमुख भाई सुबेग सिंह का जन्म लाहौर जिले के चूनिया तहसील के पिंड जंबर विखे होया सी गुरमुख यह अजकल पाकिस्तान विच है पहला पंजाब राज का कसूर जिला हुंदा सी हुण चूनिया पैंदा गुरमुख उत्थे जदों लाहौर तो मुल्तान नूं सड़क जांदी है ना फेरू तो अगे शांगा मोड़ पैंदा एक उत्थे है नेड़े ये जंबर पिंड ते इस पिंड विच धन गुरु अर्जन दे महाराज दे भी चरण पए होए है गुरुद्वारा थम साहब उत्थे गुरु क्योंकि गुरु अर्जन दे महाराज दे श्रद्धालु सेवक सीगे उत्थे भाई कदारा जी भाई समधु जी भाई मखंडा जी भाई तुलसा भाई लालू इन्हां गुरसिखां नूं गुरु अर्जन देव महाराज ने प्रचार करन वास्ते मंजी बख्शी सी गुरमुख जिवें अजकल जथेदारी दित्ती जांदी है ना अहुदा कह लो गुरु अर्जन देव जी ने इन्हां नूं मंजी बख्शी सी वी तुसीं भाई चंगी जिहड़ी माता है ना गुरु नानक ने सिख्या दित्ती आपां नूं ये बाकी संसारी जीवां नूं भी जरूर वंडो आखो सतनाम जिवें घरां च अपने बच्चे है गुरमुख वो तो कहिंदे आ वी असीं तां स्कूल जाणे ही नहीं पढ़ना ही नहीं कम सीखण लाईए कहिंदे असीं तां सीखणा ही नहीं वेले ही खेडना है पर सियाणे मां बाप की करदे आ वी नहीं भाई विद्या पढ़ो लालच भी देईदा है माड़ा मोटा डरावा भी देईदा है क्योंकि मां बाप नूं पता भी जे पढ़ जाणगे इन्हां दी जिंदगी बन जू नहीं दूजियां वल झाकी जाणगे पर जे फिर भी आखे ना लगन फिर जिहे जिहा कोई कम कर सकदा उहनूं आपां कम लाउने आ गुरमुख इसे तरह जिहड़े भगत संसार विच आए गुरु साहिबान आए सिंघां शहीदां ने कुरबानियां कीतियां उह संसार दे भले वास्ते सानूं संसारी जीवां नूं चंगा जीवन जिउण दी जांच सिखाउण वास्ते कीतियां नहीं किहदा जी करदा घर छड्डण नूं गुरमुख भुखे ते आए रहण नूं किसे दा जी करदा गुरु तेग बहादुर महाराज तो भजन पाठ करते आनंद च रेंदे सी हुण चा थोड़ी सी मैं दिल्ली जाके बिना वजह ही सीस कटा दिया पर उन्होंने देखिया भी जे औरंगजेब इदां ही जुल्म करता रहा यह तो पाप बहुत वध जूगा पता ही नहीं किन्नियां कु बीबियां विधवा करूँ किन्ने कु बच्चियां नूं अनाथ बनाऊगा इहनूं रोकीए जाके तां गुरु तेग बहादुर गए सी सिख्या नहीं लई कुछ भी उन्हें समझाया बहुत सी भी माण ना कर देख राम गयो रावण गयो जाको बहु परिवार इत्थे बड़े आए चले गए
पर मने ही नहीं गुरमुख, सगों गुरु तेग बहादुर जी ने भी शहीद करता, पर उन्हां दी शहीदी करके पता ही नहीं किन्ने क लखा हिंदू मरनों बच गए। आखो सतना उदों बाद उन्हें गुरु घर नाल टक्कर ले ली सी गुरु। चलो इतिहास होर पासे ना चलिया जाए, जिहड़ी बेनती कर रहे हैं साडे गुरुआं संतां महापुरशां ने संसार का भला करन वास्ते सानू चंगी मत देन वास्ते यतन किए हैं, जो भी किए हैं गुरु। हुण भाई सुबेग सिंह माता पिता ने बड़े प्यार नाल पालना की गुरमुख। इतिहास दसदा है पढ़ लिख गए अरबी भाषा के चंगे जाणू सी गुरमुख प्यारियो, ते इन्हां नूं सरकारी ठेकेदारी मिल गई गुरु। इन्हां दे पिता जी भी पहला सरकारी ठेकेदार हुंदे सी गुरमुख प्यारियो, जिवें हुण भी देखिया ना किते पुल बणदा है किते कोई सड़क बणदी है सरकार ठेका दे दिंदी है, इदां ही गुरमुख प्यारियो उदों भी सरकार दे काम करदे हुंदे सी गुरमुख। पर उत्थे बड़ी सूझता दे नाल सियाणप दे नाल काम धंधा करना है। जकरिया खान सी लाहौर दा सूबेदार गुरमुख प्यारे, ते उन्हें इन्हां दा काम देख के कुछ समय वास्ते इन्हां नूं कोतवाल भी रखिया। आखो सतनाम श्री वाहिगुरु। फौज दे मुखी वजों ड्यूटी देती, बड़े चंगे विद्वान, पढ़ाई लिखाई बहुत चंगी, कम भी अपना मेहनत नाल ईमानदारी नाल करना गुरमुख प्यारियो। पर सब कुछ हुंदिया होया भी सवेरे शाम परमात्मा दा भजन भी करना। आखो सतना श्री वाहिगुरु। सुबेग सिंह दे घर विच 1728 ईस्वी नूं एक पुत्र पैदा होया जिहदा नाम इन्हां ने शाहबाज सिंह रखिया। गुरु प्यार नाल पालना कीती, परिवारक फर्ज भी निभाए, पर जदों किते सरकार दे विचकार ते सिंघां दे विचकार झगड़ा पैंदा सी ना उहनूं नवेड़न वास्ते गुरमुख प्यारियो फिर इह सुबेग सिंह दी सलाह लई जांदी सी। जिवें जकरिया खान ने बहुत जुल्म कीते, ज़्यादातर लाहौर विच सिखां ते जुल्म होया गुरमुख। जदों गुरु नानक महाराज गए सी ना लाहौर, सवेरे सवेरे पातशाह तां करदे सी पाठ भजन, ते उत्थों दे रहण वाले गऊआं ही वड्डी गए गुरमुख, ते गुरु नानक बाणी च लिख के गए है लाहौर शहर जहर कहर सवा पहर। एक पहर हुंदा 3 घंटिआं दा, ते महाराज कहिंदे भाई मरदाना जी आपां तां 2 बजे दे उठे हाँ, 6-7 बज गए, सवा पहर आपां करना सी भजन, पर इत्थों दे रहण वाले गऊआं ही वड्डी गए, चींग चंघेड़ा ही पई गया, कहिंदे तां लिखिआ सी भजन। ते उदों बाद भी जुल्मी होया, देखो जिन्हां दा इतिहास च नाम लैने आ भी सिंघणियां नूं मीर मन्नू ने भोरे च रखिआ, वह भी लाहौर च होया सब कुछ। बंदा सिंह बहादुर तों बाद ज़्यादातर जुल्म सिखां ते लाहौर च होया। आखो सतना श्री वाहिगुरु। कुर्बानियां बहुत वड्डियां, तुसीं सियाणे बैठे हो समझ लिओ, जदों भी किसे सिख ते जुल्म हुंदा सी लाहौर दा सूबेदार जकरिया खान किसे दा जमूरा ना मास नोचदा, किसे नूं पुट्ठा लमका के साड़ दिता जांदा, बीबियां दे छोटे छोटे बच्चे टोटे कर कर झोलियां च मीर मन्नू वर्गे पाउंदे रहे, सारा अत्याचार लाहौर होया। पर मैं जिक्र भाई सुबेग सिंह दा कर रहा, जकरिया खान दे समें विच सुबेग सिंह फौजां दा कोतवाल सी, जदों किसे सिख नूं शहीद किया जाता सी भाई सुबेग सिंह उन्हां दी लोथ रुलन नहीं सी दिंदा, गुरु अपने हथीं सत्कार नाल संस्कार ये करते रहे। जिमें भाई तारू सिंह बारे आप जी ने सुनिया, भाई तारू सिंह दी खोपरी लाही गई सी, खोपरी लाउण तो बाद 22 दिन सुवास चलते रहे, ते उधर जकरिया खान नूं पेशाब दा बन्न पै गया गुरमुख,
जदों पेशाब दा बन पिया इलाज तां बहुत कराया, दवा दारू बहुत लई पर ठीक ना होया। फिर उन्हें सवेग सिंह नूं पुछिया सी वी सवेग सिंह तू भाई बाणी पढ़दा है, भजन पाठ करदा है, सिख तां तू भी हैगा पर तू साडे नाल कहिंदे रल के रहिंदा, तू ही कोई हल दस दे। सुवेग सिंह फिर उत्थों गए जंगलों में छुपे हुए सिंघां कोल भी गल आ की करिए। फिर पंथ ने मता पाया सी कि जदों भाई तारू सिंह नूं शहीद कर रहे सी जकरिया खान कहिंदा सी जुत्तियां मार मार मैं तेरे केस झाड़ू। भाई तारू सिंह दे मूहों बचन निकलिया सी कि जकरिया खान याद रखी तू मेरे केस नहीं ला सकता, हाँ मेरा गुरु पूरा है, मैं तेनू ये वचन करदा भी तेनू मैं अपनी जुत्ती मूहरे ला के नरकां च छड़ के जाऊं। पहलां दे जिहड़े सिख बैठे हो आपां बाणी दी विचार कीती सी ना भी जोर ना आखण, कहण दा भी जोर नहीं है ते मन च बहुत कुछ चलदा, कहा होया पूरा होवे ये साडे च जोर नहीं, वह गुरु कृपा हो करे तां साडा कहा होया पूरा हुंदा है। गुरमुख कहण नूं तां बथेरा कुछ आपां कहिंदे आ, जकरिया खान कहिंदा ही सी मैं तारू सिंह तेरे मार मार जुत्तियां केस झाड़ देंगा पर वह तारू सिंह दे केस कट ही नहीं सकिया गुरु, तां ही खोपड़ी हुई लाती सी। पर भाई तारू सिंह ने जिहड़ा बचन मुखों कहा सी मैं तैनू जुत्ती मूहरे ला के नरकां च छड़ के जाऊं, वह बचन फिर पूरा होया है। पेशाब दा बन पै गया ठीक ना होवे। भाई सुबेग सिंह ने खालसा पंथ नाल सलाह कीती ते ए बचन होया सी भी तारू सिंह दी जुत्ती लैके जकरीए खान दे सिर नूं लाओ तां उह ठीक होऊगा। ते गुरमुख प्यारिओ जकरिया खान कहिंदा मरन नालों तां चंगा ही है, इन्ना मैं दुखी हुन्ना पेशाब दा बन पिया है, ना बैठिया जांदा ना पिया जांदा ना खड़ा होया जांदा है, लियाओ तारू सिंह दी जुत्ती लियाओ। कहिंदा जदों माड़ी जी सिर नूं लाई ना थोड़ा जिहा पेशाब दा बन खुल्लिया, कहिंदा जोर नाल मारो। वो भाई तारू सिंह दी जुत्ती जकरिया खान दे सिर विच मारदे रहे गुरमुख, जुत्तियां खांदे खांदे दी मौत हो गई सी। आखो सतनाम श्री वाहिगुरू। उदों बाद याहिया खां, कई आहिया खां भी कहिंदे आ, वो लाहौर का सूबेदार बन गया गुरमुख जकरिया खान तो बाद। ते इधर भाई सुबेग सिंह चढ़दी कला च रहिंदे आ, एक बारी ये भी जिक्र आउंदा भी नवाबी देण लगे सी भी सिखां नाल जिहड़ा रौला चलदा है ना आपां समझौता कर लैंदे आ, 1 लख रुपए की जगीर सिउना चांदी होर कीमती जवाहरात कहिंदे तुहानूं दे देंगे, ये लै लो जिहड़ा साडे तुसीं आपसी लड़ाइयां झगड़े हुंदे रहिंदे आ, किते सड़कां रोक दिओ किते कुछ कर दिओ ये बंद करो। कहिंदे ये सुबेग सिंह नूं कहा सी भी तैनूं दे दिंदे आ। भाई सुबेग सिंह जी कहिंदे ना बई मैं तां पंथ दा सेवादार हाँ, मैं खालसे पंथ दी सलाह लऊंगा। पहलां तां सिखां दी सलाह ये सी भी आपां नवाबी लैणी नहीं है, पर फिर मता ये पकाया गया संगत नूं पक्खा झल रहे सी नवाब कपूर सिंह, पहलां कपूर सिंह नाम सी, कहिंदे भी ये सेवादार है तकड़ा आपां इहनूं नवाबी दे दिंदे आ। जिवें शुरू च अज वी बचन आया सी ना जपजी साहिब दी पौड़ी दी जदों व्याख्या करदे सी भी चाहुंदा तां हरेक है मैं राजा बन जां, कई बन भी जांदे आ फिर भी कदर नहीं, ते जे कदर पवाउणी आ सेवा नाल पैजू। नवाब कपूर सिंह नूं कोई चाह नहीं सी, वह तां घोड़े सामदे हुंदे लिद हटाउंदे हुंदे नाले संगत नूं पक्खा झलदे हुंदे, ते परमात्मा ने खेड ऐसी बनाई सारे पंथ दा ये मता पाया गया कि कपूर सिंह नूं नवाब बना दो, ऐ मिल रिहा राज। वह भी नहीं सी चाहुंदे मैं भी पंथ नाल मिल के सेवक बन के रहना है, पर सारे पंथ दा फिर हुक्म मोड़ ना सके, नवाबी तां लै ली पर नवाबी लैण तो पहलां ये कहा सी कि तुसीं चाहे मैनू नवाब कहो अहुदा जिहड़ा मर्जी दे दो
पर एक तां संगत नूं पक्खा झलण की सेवा ते दूजा घोड़ियां दी लिद हटाउण दी सेवा ए ना खोयो आखो सतनाम श्री वाहिगुरु। देखो इदां दे सी सिख गुरमुख ताही अज उन्हां दी कदर है। इत्थे माड़ा जा अहुदा मिल जे दूजियां नूं तां भुल ही जाईदा वी तू कौण ते मैं कौण आ, हुण तां मैं अपनी चलाऊं। हुण नवाब कपूर सिंह नूं नवाबी दित्ती गई शाहबाज सिंह भाई सुबेग सिंह उन्होंने सेवा ही पल्ले रखी गुरु। हुण जदों जाइया खां सूबेदार बनिया उन्हूं फिर चक देनी शुरू करती विरोधियों ने। जदों देखिया ना भी सिखां दा दबदबा वधदा जा रहा है, चक यह दित्ती सी भी सुबेग सिंह सरकारी ठेकेदार होण दे नाल नाल कोतवाल भी है। पर विरोधियों ने गल पता की कही, कहिंदे इहने जाण के ਇਹੋ ਜਿਹਾ ਕਾਰਜ ਕਰਤਾ। ਜਾਈਆ ਖਾਨ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਤੇਰੇ ਪਿਤਾ ਜਕਰੀਆ ਖਾਨ ਦੇ ਸਿਰ ਵਿੱਚ ਭਾਈ ਤਾਰੂ ਸਿੰਘ ਦੀਆਂ ਜੁੱਤੀਆਂ ਜਾਣ ਕੇ ਮਰਵਾਈਆਂ ਕਹਿੰਦੇ। ਤੇ ਬਾਣੀ 'ਚ ਬਚਨ ਲਿਖਿਆ ਮਾਇਆ ਧਾਰੀ ਅਤ ਅੰਨਾ ਬੋਲਾ, ਸ਼ਬਦ ਨਾ ਸੁਣਈ ਬਹੁ ਰੋਲ ਕਚੋਲਾ। ਜਦੋਂ ਬਿਨਾਂ ਮਿਹਨਤ ਕਰੇ ਤੋਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਵੱਡਾ ਅਹੁਦਾ ਮਿਲ ਜੇ ਨਾ ਗੁਰਮੁਖੋ, ਤਜਰਬਾ ਤਾਂ ਹੁੰਦਾ ਨਹੀਂ ਫਿਰ ਉਹ ਸਮਝਦਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਆਖੋ ਸਤਨਾਮ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਔਖਾ ਸਾਹਮਣਾ ਵੀ ਦੇਖ ਲਿਓ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਤਾਂ ਮਿਹਨਤ ਕੀਤੀ ਹੋਵੇ ਉਹ ਤਾਂ ਸੋਚਦੇ ਆ ਵੀ ਸਾਡਾ ਇੱਥੋਂ ਨਾ ਕੰਮ ਵਿਗੜ ਜੇ ਇੱਥੋਂ ਨਾ ਵਿਗੜ ਜੇ। ਹੁੰਦਾ ਹੀ ਆਪਣੇ ਨਾਲ, ਵੱਡੇ ਵਡੇਰੇ ਤਾਂ ਮਰ ਗਏ ਮਿਹਨਤਾਂ ਕਰਦੇ ਅਤੇ ਹੁਣ ਵਾਲੀ ਪਨੀਰੀ ਕਹਿੰਦੀ ਆ ਚੱਕ ਦਿਓ ਫੱਟੇ, ਜੋ ਖਾਧਾ ਪੀਤਾ ਜਾਂਦਾ ਕਰ ਲਓ ਜੋ ਹੁੰਦਾ। ਨਹੀਂ ਭਾਈ, ਗਵਾਉਣ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਨਾ ਤੁਰਿਆ ਕਰੋ, ਸੰਭਾਲੋ ਜੋ ਆਪਣੇ ਕੋਲ ਹੈਗਾ, ਸਗੋਂ ਵਾਧਾ ਕਰਨਾ। ਹੁਣ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਰੌਲਾ ਪਿਆ ਅਤੇ ਜਿਹੜਾ ਸੁਬੇਗ ਸਿੰਘ ਸੀ ਇਹਦਾ ਪੁੱਤਰ ਸੀ ਸ਼ਾਹਬਾਜ ਸਿੰਘ, ਉਹ ਕਾਜੀ ਕੋਲ ਗੁਰਮੁਖੋ ਵਿੱਦਿਆ ਪੜ੍ਹਨ ਜਾਂਦਾ ਹੁੰਦਾ। ਸੋਹਣਾ ਸੁਨੱਖਾ ਸੀ ਜਵਾਨ, ਬੜਾ ਚੰਗਾ ਨਿਕਲਿਆ, ਬੜਾ ਪਿਆਰਾ ਲੱਗਿਆ ਕਰੇ ਨਿਮਰਤਾ ਨਾਲ ਰਹਿਣਾ। ਅਤੇ ਕਾਜੀ ਦੀ ਲੜਕੀ ਸੀ ਜਵਾਨ, ਕਾਜੀ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਇਹ ਮੁੰਡਾ ਪੜ੍ਹਿਆ ਲਿਖਿਆ, ਬਹੁਤ ਤੇਜ਼ ਦਿਮਾਗ ਹੈ, ਜੋ ਦੱਸੀਦਾ ਬੜਾ ਛੇਤੀ ਸਿੱਖ ਜਾਂਦਾ, ਆਉਣ ਵਾਲੇ ਟਾਈਮ ਵਿੱਚ ਇਹ ਆਪਣੇ ਪਿਤਾ ਨਾਲੋਂ ਵੀ ਅੱਗੇ ਉੱਚਾ ਕੋਈ ਅਹੁਦਾ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰੂ, ਕਿਉਂ ਨਾ ਮੈਂ ਆਪਣੀ ਧੀ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਇਸੇ ਨੂੰ ਹੀ ਕਰ ਦਿਆਂ। ਗੱਲ ਚਲਾ ਲਈ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬਾਜ ਨੂੰ, ਕਹਿੰਦਾ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਆਪਣੇ ਪਿਤਾ ਨੂੰ ਬੁਲਾ ਕੇ ਲਿਆਈ। ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਤੁਸੀਂ ਉਸਤਾਦ ਹੋ, ਗੁਰੂ ਹੋ ਮੇਰੇ। ਦੂਜੇ ਦਿਨ ਸ਼ਾਹਬਾਜ ਸਿੰਘ ਭਾਈ ਸੁਬੇਗ ਸਿੰਘ ਨੂੰ ਬੁਲਾ ਕੇ ਲੈ ਗਏ। ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਕਾਜੀ, ਫਿਰ ਕਹਿੰਦਾ ਸੁਬੇਗ ਸਿਆਂ ਦੇਖ, ਸਰਕਾਰੀ ਤੇਰੇ ਕੋਲ ਵੱਡਾ ਅਹੁਦਾ ਹੈ, ਕੋਤਵਾਲ ਹੈ, ਤੇਰੇ ਬੇਟੇ ਨੂੰ ਮੈਂ ਵਿੱਦਿਆ ਪੜ੍ਹਾਉਣਾ, ਇਹ ਉਰਦੂ ਫਾਰਸੀ ਅਰਬੀ ਬਹੁਤ ਚੰਗੀ ਪੜ੍ਹ ਲੈਂਦਾ, ਮੇਰੀ ਲੜਕੀ ਆ ਜਵਾਨ, ਮੈਂ ਚਾਹੁੰਦਾ ਵੀ ਆਪਾਂ ਰਿਸ਼ਤਾ ਜੋੜ ਲਈਏ, ਮੇਰਾ ਵੀ ਬਹੁਤ ਸਤਿਕਾਰ ਹੈ। ਸੁਬੇਗ ਸਿੰਘ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਹੀ ਬੱਚਾ ਹੈ, ਟੀਚਰ ਵੀ ਉਸਤਾਦ ਵੀ ਜੇ ਸਮਝੀਏ ਇੱਕ ਪਿਤਾ ਵਾਂਗੂ ਹੀ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਆਖੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਹੀ ਬੱਚਾ ਜੀ, ਜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਤਾਂ ਠੀਕ ਹੈ। ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਕਾਜੀ, ਫਿਰ ਉੱਥੇ ਕਹਿੰਦਾ ਬਾਕੀ ਤਾਂ ਸਭ ਠੀਕ ਹੈ, ਪਰ ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਵੀ ਤੁਸੀਂ ਗੁਰੂ ਦੇ ਸਿੱਖ ਹੋ, ਅਸੀਂ ਹਾਂ ਮੁਸਲਮਾਨ, ਤੁਹਾਨੂੰ ਇਸਲਾਮ ਕਬੂਲ ਕਰਨਾ ਪਊਗਾ। ਜਦੋਂ ਆਹ ਗੱਲ ਕਹੀ ਭਾਈ ਸੁਬੇਗ ਸਿੰਘ ਨੇ ਤਾਂ ਜਵੀ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ ਗੁਰੂ, ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਅਸੀਂ ਗੁਰੂ ਦੇ ਸਿੱਖ ਹਾਂ, ਠੀਕ ਹੈ ਬੱਚਾ ਤੁਸੀਂ ਪੜ੍ਹਾਉਂਦੇ ਹੋ, ਤੁਹਾਨੂੰ ਪਸੰਦ ਆ, ਰਿਸ਼ਤਾ ਕਰ ਦਿਓ, ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਅਸੀਂ ਮਜ਼ਹਬਾਂ ਦੇ ਚੱਕਰ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਪੈਣਾ, ਪਰ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਹੈ ਆਪਣਾ ਧਰਮ ਛੱਡਣ ਦੀ ਇਹ ਨਹੀਂ ਛੱਡ ਸਕਦੇ। ਆਖੋ ਸਤਨਾਮ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਕਾਜੀ ਕਹਿੰਦਾ ਸੁਬੇਗ ਸਿਆਂ ਤੇਰਾ ਮੈਂ ਹੋਰ ਵੀ ਅਹੁਦਾ ਉੱਚਾ ਕਰਵਾ ਦੂੰਗਾ, ਕਿਉਂਕਿ ਉਦੋਂ ਜਿਹੜੇ ਰਾਜੇ ਮਹਾਰਾਜੇ ਹੁੰਦੇ ਸੀ ਨਾ, ਖਾਸ ਕਰਕੇ ਮੁਗਲ ਸ਼ਾਸਕ, ਇਹ ਕਾਜੀਆਂ ਦੀ ਸੁਣਦੇ ਹੁੰਦੇ, ਜਿਵੇਂ ਆਪਾਂ ਛੋਟੇ ਸਾਹਿਬਜ਼ਾਦਿਆਂ ਦਾ ਇਤਿਹਾਸ ਪੜ੍ਹਦੇ ਸੁਣਦੇ ਹਾਂ। ਸੂਬਾ ਸਰਹੰਦ ਨੇ ਕਾਜੀ ਨੂੰ ਹੀ ਪੁੱਛਿਆ ਸੀ ਵੀ ਦੱਸੋ ਕੀ ਫਤਵਾ ਲਾਈਏ, ਉਹਨੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੱਥੋਂ ਪੜ੍ਹ ਲਿਆ, ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਨੀਹਾਂ 'ਚ ਚਿਣ ਦਿਓ ਜਿਉਂਦਿਆਂ ਨੂੰ। ਹਾਲਾਂਕਿ ਇਸਲਾਮ ਵਿੱਚ ਇਹ ਲਿਖਿਆ ਵੀ ਔਰਤ ਔਰ ਬੱਚੇ 'ਤੇ ਜ਼ੁਲਮ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕਦਾ,
ਇਦਾਂ ਜਦੋਂ ਕਾਜੀ ਫਿਰ ਗਲਤ ਕੰਮ ਕਰਦੇ ਸੀ ਨਾ ਤਾਂ ਹੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਾਰ ਖਾਣੀ ਪਈ ਆਖੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਉਹ ਕਾਜੀ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰੀ ਚੱਲਦੀ ਹੈ ਜਾਈਆ ਖਾਂ ਮੇਰੀ ਸੁਣਦਾ ਹੈ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਹੋਰ ਵੀ ਉੱਚਾ ਅਹੁਦਾ ਦਵਾ ਦੂੰਗਾ ਕਿੱਡੀ ਕੁ ਵੱਡੀ ਗੱਲ ਹੈ ਤੁਸੀਂ ਸਿੱਖ ਹੀ ਛੱਡ ਦਿਓ ਕਹਿ ਦਿਓ ਅਸੀਂ ਗੁਰੂ ਦੇ ਸਿੱਖ ਨਹੀਂ ਮੇਰੇ ਪਿੱਛੇ ਲੱਗ ਜਾਓ ਮੈਨੂੰ ਮੁੰਡਾ ਪਸੰਦ ਹੈ ਮੈਂ ਸਕੇ ਸੰਬੰਧੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਗੱਲ ਵੀ ਚਲਾ ਛੱਡਿਆ ਕਹਿੰਦਾ ਸੁਵੇਗ ਸਿੰਘ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਇਹ ਗੱਲ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਮਨਜ਼ੂਰ ਆਖੋ ਸਤਨਾਮ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੋ ਚਾਰ ਦਿਨ ਤਾਂ ਗੱਲਾਂ ਚੱਲੀਆਂ ਚੌਥੇ ਦਿਨ ਕਾਜੀ ਨੇ ਸਿੱਧਾ ਹੀ ਕਹਿਤਾ ਕਹਿੰਦਾ ਦੇਖ ਜਾਂ ਤਾਂ ਮੇਰੇ ਆਖੇ ਲੱਗ ਕੇ ਸਿੱਖੀ ਛੱਡ ਦਿਓ ਰਿਸ਼ਤਾ ਕਰ ਲਓ ਪ੍ਰਵਾਨ ਤੇ ਨਹੀਂ ਅੰਦਰ ਖਾਤੇ ਵਿਉਂਤਾਂ ਤਾਂ ਚੱਲੀ ਜਾਂਦੀਆਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮਰਵਾ ਦੂੰ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਸੁਬੇਗ ਸਿੰਘ ਕਹਿੰਦੇ ਕਾਜੀ ਜੀ ਸਾਡੇ ਵੱਲੋਂ ਅੱਜ ਹੀ ਨਾ ਹੈ ਆਪਣੇ ਵਾਲਾ ਕੰਮ ਵੀ ਕਈ ਵਾਰੀ ਹੁੰਦਾ ਨਾ ਆਪਣੇ ਨਾਲ ਜਦੋਂ ਧੀ ਪੁੱਤ ਵਿਆਹੁੰਦੇ ਆ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਕਹਿਣਗੇ ਬਸ ਅਸੀਂ ਨਾ ਕੁਛ ਲੈਣਾ ਜੀ ਨਾ ਕੁਛ ਦੇਣਾ ਕੁੜੀ ਘਰ ਸਾਂਭਣ ਵਾਲੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਮੁੰਡਾ ਸਿਆਣਾ ਹੋਵੇ ਦੋਨੇ ਧਿਰਾਂ ਇੱਦਾਂ ਕਹਿੰਦੀਆਂ ਜਦੋਂ ਮਾੜੀ ਜੀ ਗੱਲ ਨੇੜੇ ਲੱਗ ਜੇ ਫਿਰ ਥੋੜ੍ਹੀ ਥੋੜ੍ਹੀ ਮੰਗ ਵੱਧਦੀ ਵੱਧਦੀ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਮੂੰਹ ਅੱਡ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਗੁਰਮੁਖ ਅਕਸਰ ਹੀ ਹੁੰਦਾ ਰੋਜ਼ ਆਪਣੇ ਨਾਲ ਹੁੰਦੀਆਂ ਪਰ ਸੋਚ ਸਮਝ ਕੇ ਚੱਲਿਆ ਕਰੋ ਰਿਸ਼ਤੇ ਹੁੰਦੇ ਆ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦਾ ਦੁੱਖ ਸੁੱਖ ਵੰਡਾਉਣ ਵਾਸਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵਪਾਰ ਦੇ ਕੇਂਦਰ ਨਾ ਬਣਾਓ ਆਖੋ ਸਤਨਾਮ ਮੁੱਲ ਨਾ ਪਾਇਆ ਕਰੋ ਗੁਰਮੁਖ ਪਿਆਰਿਓ ਹੁਣ ਇੱਥੇ ਸੁਵੇਗ ਸਿੰਘ ਨੇ ਫਿਰ ਆਪਣੇ ਪੁੱਤ ਨੂੰ ਸਮਝਾਇਆ ਸਾਹਿਬਾਜ ਸਿੰਘ ਤੂੰ ਭਾਈ ਕਾਜੀ ਦੇ ਘਰੇ ਜਾਣਾ ਦੇਖੀ ਕਿਤੇ ਹਾਂ ਨਾ ਕਰਦੀ ਇਹ ਨਾ ਹੋਵੇ ਦੀਨ ਗਵਾਇਆ ਦੁਨੀ ਸਿਓ ਦੁਨੀ ਨਾ ਚਾਲੀ ਸਾਥ ਪਾਏ ਕੁਹਾੜਾ ਮਾਰਿਆ ਗਾਫਲ ਆਪਣੇ ਹੱਥ ਦੀਨ ਨੀ ਗਵਾਈ ਦਾ ਦੁਨੀਆ ਦੇ ਪਿੱਛੇ ਲੱਗ ਕੇ ਦੀਨ ਨੀ ਗਵਾਈ ਦਾ ਦੁਨੀਆ ਦੇ ਪਿੱਛੇ ਲੱਗ ਕੇ ਦੁਨੀਆ ਦੇ ਪਿੱਛੇ ਲੱਗ ਕੇ ਦੀਨ ਨੀ ਗਵਾਈ ਦਾ ਦੁਨੀਆ ਦੇ ਪਿੱਛੇ ਲੱਗ ਕੇ ਦੀਨ ਨੀ ਗਵਾਈ ਦਾ ਦੁਨੀਆ ਦੇ ਪਿੱਛੇ ਲੱਗ ਕੇ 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 ਗਵਾਈਦਾ ਦੁਨੀਆ ਦੇ ਪਿੱਛੇ ਲੱਗ ਕੇ ਦੀਨ ਨੀ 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 ਗਵਾਈਦਾ ਦੁਨੀਆ ਦੇ ਪਿੱਛੇ ਲੱਗ ਕੇ ਆਪਾਂ ਵੀ ਇਸ ਗੱਲ ਨੂੰ ਸਮਝਣਾ ਗੁਰਮੁਖ ਪਿਆਰਿਓ ਠੀਕ ਹੈ ਸੰਸਾਰ 'ਚ ਰਹਿਣਾ ਪੈਂਦਾ ਚੰਗੇ ਮਾੜੇ ਸਮੇਂ ਆਉਂਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹੈ ਪਰ ਇਹ ਨਾ ਹੋਵੇ ਵੀ ਜਿਹੇ ਜੀ ਦੁਨੀਆ ਉਹ ਜੀ ਹੋਣਾ ਗੁਰਮੁਖ ਫਿਰ ਨਹੀਂ ਕਦਰ ਪੈਣੀ ਚੰਗਾ ਪੱਖ ਚੁਣਨਾ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਜੋ ਸਿੱਖਿਆ ਦਿੱਤੀ ਉਹਦੇ 'ਤੇ ਅਮਲ ਕਰੀਏ ਆਪਾਂ ਸ਼ਾਹਬਾਜ ਸਿੰਘ ਸੁਬੇਗ ਸਿੰਘ ਆਪਸ ਵਿੱਚ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਆ ਵੀ ਆਪਾਂ ਧਰਮ ਨਹੀਂ ਛੱਡਣਾ ਚਲੋ ਹੁਣ ਗੱਲ ਨੇੜੇ ਲਿਆਈਏ ਇੱਧਰ ਤੱਕ ਕਾਜੀ ਦੀ ਸਾਜਿਸ਼ ਹੋ ਗਈ ਕਿਵੇਂ ਨਾ ਕਿਵੇਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਸਲਾਮ ਵਿੱਚ ਲਿਆਈਏ ਅਤੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਵਿਰੋਧੀਆਂ ਨੇ ਯਾਹੀਆ ਖਾਨ ਦੇ ਕੰਨ ਭਰਨੇ ਸ਼ੁਰੂ ਕਰਤੇ ਵੀ ਇਹ ਸਿੰਘਾਂ ਨਾਲ ਰਲਿਆ ਨਾਲੇ ਸਰਕਾਰੀ ਨੌਕਰੀ ਕਰੀ ਜਾਂਦਾ ਹੈ ਜਿਵੇਂ ਕਿਵੇਂ ਵੀ ਹੋਵੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਸਲਾਮ ਵਿੱਚ ਲਿਆਉਣਾ ਫਿਰ ਦੋਨੇ ਗੱਲਾਂ ਰਲਾ ਕੇ ਨਾ ਆਈਆ ਖਾਨ ਨੇ ਗੁਰਮੁਖ ਪਿਆਰਿਓ ਇਹ ਗੱਲ ਕਹੀ ਸੀ ਕਹਿੰਦਾ ਸੁਬੇਗ ਸਿਆਂ ਤੂੰ ਸਿੱਖਾਂ ਨਾਲ ਰਲ ਕੇ ਮੁਖਬਰੀ ਕਰਦਾ ਰਹਿੰਦਾ ਹੁਣ ਤੱਕ ਸਰਕਾਰੀ ਠੇਕੇਦਾਰ ਵੀ ਰਿਹਾ ਕੋਤਵਾਲ ਵੀ ਰਿਹਾ ਸਾਡਾ ਬਸ ਹੁਣ ਗੱਲ ਇੱਕੋ ਹੀ ਹੈ
मुसलमान हो जो आखो सतनाम श्री वाहिगुरू। पर भाई सुबेग सिंह ने जवाब देता गुरु, उन्हां नूं गिरफ्तार कर लिया गया, जेल विच कीते बंद। ते ज्ञानी ज्ञान सिंह ने तवारीख गुरु खालसा विच लिखिया, कई दिन तक भुखे तिहाए रखिया, कुटमार भी कीती, लालच भी दिते, कोरडे मारे, जमूरा नाल मास भी नोचिया, नौ खिचते गुरमुखो। कह दो असी गुरु दे सिख नहीं, पर वो कहंदे नहीं असी तां गुरु दे सिंह हां। आखो सतनाम श्री वाहिगुरु। कहंदे का तो जान गवाउने हो, मन लो साडा कहना की खट्टोंगे धर्म चो। पर भाई सुबेग सिंह शाहबाज सिंह इको गल कहंदे रहे, इस तन नू रख के की करना, तन नू रख के की करना, तन नू रख के की करना, इस तन नू रख के की करना, इस तन नू रख के की करना, इस तन नू रख के की करना, जेड़ा कम ना गुरां दे आवे, इस तन नू रख के की करना, तन नू रख के की करना, लग जे धर्म दे लेखे जिंदगी, लग जे धर्म दे लेखे, लग जे धर्म दे लेखे जिंदगी, लग जे धर्म दे लेखे, लग जे धर्म दे लेखे, लग दे धर्म दे लेखे जिंदगी, लग दे धर्म दे लेखे। उन्हां ने गुरमुखो धर्म नहीं छड्डिया अपना, दोनों नूं जेल च बंद करके कई तरह के फिर तसीहे दिते। जदों ना ही मने एक दिन चाल भी खेडी गुरमुख। शाहबाज सिंह नूं कहिंदे, तेरा पिता सुबेग सिंह तां मन गया, वो कहिंदा भी मैनू होर उच्चा उद्दा दे दिओ, ते तू काका का तो आपदी जान गवाउना, तू मन जा, तेरा पिता तां मन गया। ते जिहड़ा शाहबाज सिंह सी ना सुबेग सिंह दा पुत्तर, वो कहिंदा मैं केड़ा फिर पिता तो बाहर, जे मेरा पिता कहू मैं उहदे मंगरी जाणा, जे पिता मन गया तो मैं भी तैयार हां इस्लाम कबूल करना। ये हो गई सी गल, यही गल जाके सुबेग सिंह नूं कहती। कहिंदे सुबेग सिंह आ, तेरा बच्चा तां डरदा होया मन गया, वो कहिंदा मैं इस्लाम कबूल करन नूं तैयार हाँ, तू भी का तो जान गवाउनी है, मन लै। पर सुबेग सिंह सियाने सी, कहिंदे एक बारी सामने गल कराओ, आखो सतनाम श्री वाहिगुरू। अपने वाला काम नहीं सी, तुसीं भी ख्याल रख्या करो। कई बार घर का आगू हुंदा बाहर, दूजा आके उई कह दे थोड़े फलाने ने कि आ चीज चाहिए है, पुछे दस दे है नहीं, चक्के फड़ा दे दी है, बथेरिया ने घर लुटाए है। सो समझ चुक चलना गुरमुख, बाले ठगवाड़े फिरदे आ, कितें ठगे ना जाया करो। सुबेग सिंह कहिंदा भी ठीक है, मेरे सामने गल कराओ। जदों शाहबाज सिंह नूं सामने लिआंदा, उन्हें पूछिया भी बेटा तैं अपने मूहों यह कहा भी मैं इस्लाम कबूल करन नूं तैयार हाँ? वो कहिंदा हाँ पिता जी। ये कहिंदे ने भी तेरा पिता मन गया। सुबेग सिंह उत्थे पुत नूं समझाउंदा, कहिंदा बेटा इन्हां दे कहे ते किवें यकीन कर लिया, तू अपने मूहों कहता भी मैं इस्लाम कबूल करूँ? वो कहिंदा हाँ जी। फिर उत्थे पिता ने पता की किया, सिपाहियों नूं कहिंदा सानूं गल कर लैंदे हो, सलाह बनाउने आ, कोल बिठा लिया अपने पुत नूं। बाणी याद सी,
जपजी साहब का पाठ किया गुरमुख। जदों पाठ करके शाहबाज सिंह दे सिर ते हाथ धरिया फतेह बुलाई, फिर पुछया पुत्रा की सोचिया की सलाह है, वाकई मुसलमान बनना है? फिर पता उही बच्चा की कहिंदा, पिता जी मेरी तो सलाह यह है ये जिन्ना मर्जी जुल्म कर लैन, आप अपना धर्म ना छड़िए। कहिंदा ये बाणी का असर हुंदा है। आ तुसीं भी कई बारी कहिंदे हो ना, बच्चे आखे नहीं लगते, माड़ी संगत विच पै गए, सोचा पुठियां हो गई, इहदा कुछ कारण यह भी हैगा आप संभाल ना सके गुरमुख, अपनियां गलतियां भी मननियां पैनियां। बच्चा डरदा रोंदा है, बथेरे साधु संतां कोले जाने आ इहदा भला हो जाए, उत्थे जाके भला हो भी जांदा। कारण की वह पाठ भजन पाठ करदे आ गुरमुख। हुण गुरु घर च आपां आउंदे आ, नमस्कार करदे आ, यही दरबार साहब है। जे बाणी का प्रताप है, भजन पाठ हुंदा तां ही भला हुंदा। जे इसे दरबार साहब की मान लो सेवा चलती होवे, गुरु महाराज का प्रकाश कितें होर कर दो, फिर इत्थे आके थोड़ी मत्था टेकांगे आपां, ना ही कोई अरदास करे, क्योंकि जगह की भी कदर गुरु नाल है। आखो सतनाम श्री वाहिगुरु। साधु संत महात्मा किसी भी मत दा असी नहीं माड़ा कहिंदे, करो सत्कार जिवें हो सकदा है, पर हर थां चंगे नहीं मिलते हुंदे गुरमुख। थोड़ी बहुती आप भी हिम्मत करिया करो, किते गलत बंदियां दे धक्के ना चढ़ जाओ। आखो सतनाम श्री वाहिगुरु। महाराज तां ऐसी कृपा कर गए, कहिंदे रोज रोज किथे लभदा फिरेगा, बाणी पढ़िया कर, गुरु वाला बाण अमृत छक दर्जा एडा दिता। कहिंदे खालसा मेरो रूप है खास, खालसे में हों करो निवास। जदों गुरबाणी पढ़ के आप भी अपने बच्चियां दे सिर ते हाथ धरेगा, मस्तक दियां पुठियां लकीरां सिद्धियां हो ही जानियां। आखो सतनाम श्री वाहिगुरु। हत्थां च भी बरकत आउंदी है जिहड़े सेवा करन गुरमुख, बाणी पढ़न। पर कई बारी की हुंदा है, धर्म स्थानां ते आपां जाने आ, साडा आ भला हो जाए, आ भला हो जाए, आपां भेटा दे के आउने आ, ते जे उत्थे खाण वाले रहण वाले भजन तां करन ना, खाई जाण, फिर याद रखना गुरु घर दीआं रोटियां तिन कम करेन, हड गालन सुस्ती पाउण, कम करन ना देन। हुण ज़्यादातर हाल यही होया गुरु, नितनेमी होइए भजन बाणी नाल जुड़िए, जिन्ना भजन सिमरन ज्यादा है उन्ना ही संसार का भला है। आखो सतनाम श्री वाहिगुरु। गुरु घर च लंगर चलता है, जां गुरु का लंगर छकीए, कोशिश करिया करो एक डंग का भोजन छक के एक जपजी साहब का पाठ नमित ओदे जरूर करो। जे वह नहीं हुंदा तां घट्टो घट महापुरश कहिंदे हुंदे दस शरीरां दे जूठे बर्तन साफ करो, जे वह भी नहीं हुंदा तां अपनी किरत कमाई चो कुछ ना कुछ हिस्सा पा देना चाहीदा गुरु, फिर वेख्यो फायदा हुंदा। ते मुफ्त दा खाना तां हराम हुंदा गुरमुख। सुवेग सिंह कहिंदे सच्चे पातशाह मेहर करो, जपजी साहब दा पाठ करके बच्चे दे सिर ते धरिया हथ नाले अरदास कीती, ऐसी कृपा करो महाराज साडा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज साडा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज साडा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज साडा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज साडा मन कदे भी डोले ना, ऐसी कृपा करो महाराज साडा मन कदे भी डोले ना। दोवां ने कहता असी धर्म नहीं छड़ना, सिखी सिदक च ही रहना है। फिर गुरमुख प्यारे हुक्म किया गया सी कि इन्हां नूं चरखड़ी ते चाड़ो। आखो सतनाम श्री वाहिगुरु। वड्डे वड्डे किल एक पासे लगे होए, दूजी चरखड़ी दे उत्ते फिर शाहबाज सिंह नूं बन्निया गुरु। पिता दियां अखां सामने उन्हूं कुटिया मारिया, हड गोडे तोड़ते सी, कल्ला कल्ला जोड़ तोड़िया गुरु। पर ओह कहिंदे मरनी मर जांगे,
ਗੁਰੂ ਤੋਂ ਬੇਮੁੱਖ ਨਹੀਂ ਹੋਣਾ। ਫਿਰ ਚਰਖੜੀ 'ਤੇ ਚਾੜਿਆ, ਜਦੋਂ ਜਲਾਦਾਂ ਨੇ ਚਰਖੜੀ ਘੁਮਾਈ, ਦੋ ਗੇੜੇ ਦਿੱਤੇ ਅਤੇ ਸਰੀਰ ਵਿੱਚੋਂ ਦੀ ਲੰਘੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਲੋਹੇ ਦੇ ਕਿੱਲ, ਰੂੰ ਵਾਂਗੂ ਪਿੰਜਤਾ ਸਰੀਰ, ਲਹੂ ਲਹਾਨ ਹੋ ਗਿਆ ਗੁਰਮੁਖ। ਅਤੇ ਭਾਈ ਸੁਵੇਗ ਸਿੰਘ ਨੇ ਆਪਣੇ ਮੁੱਖੋਂ ਜਕਾਰਾ ਛੱਡਿਆ ਸੀ, ਕਹਿੰਦੇ ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਮਾਲਕਾ, ਮੇਰੀਆਂ ਅੱਖਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਸ਼ਹੀਦ ਹੋਇਆ, ਮੈਨੂੰ ਚਾਅ ਇਸ ਗੱਲ ਦਾ, ਇਹ ਗੁਰੂ ਵਾਲਾ ਹੋ ਕੇ ਸੰਸਾਰ ਤੋਂ ਗਿਆ। ਆਖੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਬੇਮੁੱਖ ਨਹੀਂ, ਬੇਗੁਰਾ ਨਹੀਂ ਮਰਿਆ, ਤੇ ਹੁਣ ਆਪਣੇ ਵੱਲ ਝਾਤੀ ਮਾਰ ਲਓ। ਪਤਾ ਤਾਂ ਹੈਗਾ ਵੀ ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਦੋਂ ਆਕੂ ਗੂਜਾ ਰੁੱਸਜੇ ਗੁਰਮੁਖ, ਕਦੋਂ ਹੀ ਮੌਤ ਆ ਜੇ। ਬਾਬਾ ਆਨੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ, ਜੰਮਦੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਗੁੜਤੀ ਅੰਮ੍ਰਿਤ ਦੀ ਦੇਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਪਰ ਇੱਥੇ ਉਮਰਾਂ ਲੰਘ ਜਾਂਦੀਆਂ, ਬਾਕੀ ਕਾਰਜ ਤਾਂ ਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋਏ ਔਖੇ ਸੌਖੇ ਵੀ ਕਰ ਲਾਂਗੇ ਗੁਰਮੁਖ, ਪਰ ਜਿਹੜਾ ਜ਼ਰੂਰੀ ਆ ਕਾਰਜ ਗੁਰੂ ਵਾਲੇ ਬਣਨਾ, ਇਹ ਤੋਂ ਪਾਸਾ ਵੱਟ ਜਾਈਦਾ। ਭਾਈਆਂ ਨੂੰ ਕਹੀਦਾ, ਕਹਿਣਗੇ ਹਜੇ ਤਾਂ ਸਾਡੇ ਖਾਣ ਪੀਣ ਦੇ ਦਿਨ ਹੈ। ਬੀਬੀਆਂ ਨੂੰ ਕਹੀਦਾ ਅੰਮ੍ਰਿਤ ਛੱਕ ਲਓ, ਹਜੇ ਤਾਂ ਸਾਡੇ ਪਹਿਨਣ ਹੰਢਾਉਣ ਦੇ ਦਿਨ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ ਭਾਈ, ਸੰਸਾਰ ਦੇ ਆਨੰਦ ਲਓ, ਮੌਜ ਕਰੋ, ਪਰ ਗਤੀ ਮੁਕਤੀ ਤਾਂ ਹੋਊ ਜੇ ਆਪਾਂ ਗੁਰੂ ਵਾਲੇ ਬਣੇ ਹੋਵਾਂਗੇ। ਆਖੋ ਸਤਨਾਮ। ਮੰਨੋ ਨਾ ਮੰਨੋ ਮਰਜ਼ੀ ਤੁਹਾਡੀ, ਪਰ ਸੱਚਾਈ ਇਹੀ ਹੈ। ਗੁਰੂ ਦੀ ਸਿੱਖਿਆ ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਸਾਡੇ ਪੱਲੇ ਨਹੀਂ, ਅਸੀਂ ਸਿੱਖ ਨਹੀਂ ਹਾਂ ਕਹਿਣ ਨੂੰ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਕਹੀ ਚੱਲੋ। ਸ਼ਾਹਬਾਜ ਸਿੰਘ ਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਚਰਖੜੀ 'ਤੇ ਚੜ੍ਹ ਕੇ ਸ਼ਹੀਦ ਕੀਤਾ, ਫਿਰ ਵਾਰੀ ਆਈ ਲਾਸਟ 'ਤੇ ਸੁਵੇਗ ਸਿੰਘ ਦੀ। ਗੁਰਮੁਖ ਸੁਵੇਗ ਸਿੰਘ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ, ਸਰਕਾਰੇ ਦਰਬਾਰੇ ਕਿੰਨਾ ਵੱਡਾ ਅਹੁਦਾ ਮਾਣ ਤਾਣ ਸੀ ਤੇਰਾ, ਮੰਨ ਜਾ ਇਸਲਾਮ ਕਬੂਲ ਕਰ ਲੈ। ਪਰ ਭਾਈ ਸੁਵੇਗ ਸਿੰਘ ਜੀ ਕਹਿੰਦੇ, ਨਹੀਂ, ਇਹਦੀ ਫਿਰ ਜਿਹੜੀ ਜ਼ਮੀਨ ਜਾਇਦਾਦ ਸੀ ਉਹ ਵੀ ਜ਼ਬਤ ਕੀਤੀ ਗੁਰਮੁਖ, ਰਾਤ ਮਕਾ ਕੇ ਕੁੱਟ ਮਾਰ ਕੇ ਸਾਰੀਆਂ ਲਿਖਤਾਂ ਕਰਾ ਲਈਆਂ। ਅਤੇ ਉਦੋਂ ਬਾਅਦ ਭਾਈ ਸੁਵੇਗ ਸਿੰਘ ਨੂੰ ਵੀ ਗੁਰਮੁਖ ਪਿਆਰਿਓ, ਜਿਹੜਾ ਕੱਲ੍ਹ ਦਿਨ ਲੰਘ ਕੇ ਗਿਆ ਨਾ, ਕੱਲ੍ਹ 25 ਮਾਰਚ ਸੀ, 25 ਮਾਰਚ 1746 ਈਸਵੀ ਨੂੰ ਭਾਈ ਸੁਵੇਗ ਸਿੰਘ ਨੂੰ ਵੀ ਫਿਰ ਸ਼ਹੀਦ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਚਰਖੜੀ ਉੱਤੇ ਚਾੜ੍ਹ ਕੇ ਦਿੱਤੇ ਗੇੜੇ, ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਕਿੱਲ ਲੱਗੇ ਹੋਏ ਸੀ, ਸਰੀਰ ਵਿੱਚੋਂ ਦੀ ਲੰਘ ਗਏ ਗੁਰਮੁਖ ਪਿਆਰਿਓ, ਹੱਡ ਗੋਡੇ ਇਕੱਲਾ ਇਕੱਲਾ ਜੋੜ ਤਾਂ ਕੁੱਟ ਮਾਰ ਕੇ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਤੋੜਿਆ ਹੋਇਆ ਸੀ। ਕਹਿੰਦੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਨਾਮ ਨਿਸ਼ਾਨ ਖਤਮ ਕਰ ਦਿਓ। ਪਰ ਅੱਜ ਵੇਖੋ ਸੰਸਾਰ ਵਿੱਚ ਕੋਈ ਜ਼ਕਰੀਆ ਖਾਨ ਜਾਂ ਜਾਈਆ ਖਾਨ ਵਰਗਿਆਂ ਦਾ ਦਿਹਾੜਾ ਮਨਾਉਂਦਾ ਗੁਰਮੁਖ ਪਿਆਰੇ, ਪਰ ਭਾਈ ਸੁਵੇਗ ਸਿੰਘ ਅਤੇ ਸ਼ਾਹਬਾਜ ਸਿੰਘ ਨੂੰ ਸਮੇਂ ਸਮੇਂ 'ਤੇ ਆਪਾਂ ਯਾਦ ਵੀ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਯਾਦ ਵਿੱਚ ਉੱਥੇ ਗੁਰੂ ਘਰ ਵੀ ਬਣਿਆ ਹੋਇਆ। ਆਖੋ ਸਤਨਾਮ। ਸ਼ਹੀਦ ਜਿਹੜੇ ਹੁੰਦੇ ਆ ਨਾ, ਕੌਮ ਦਾ ਸ਼ਰਮਾਇਆ ਹੁੰਦੇ ਨੇ ਗੁਰਮੁਖ। ਸ਼ਹੀਦ ਸ਼ਹੀਦ ਵਿੱਚ ਵੀ ਫਰਕ ਹੁੰਦਾ, ਦੇਖੋ ਰਾਵਣ ਦਾ ਅਤੇ ਰਾਮ ਦਾ ਕਿੱਡਾ ਵੱਡਾ ਯੁੱਧ ਹੋਇਆ, ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਮਰੇ ਉੱਥੇ, ਇੱਕ ਨੂੰ ਵੀ ਸ਼ਹੀਦ ਦਾ ਦਰਜਾ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ ਗੁਰਮੁਖ। ਕੈਰੋ ਪਾਂਡਵਾਂ ਦਾ ਕਿੰਨਾ ਵੱਡਾ ਯੁੱਧ ਹੋਇਆ, ਬਹੁਤ ਦੁਨੀਆ ਮਰੀ, ਕਹਿੰਦੇ 18 ਖੂਹਣੀਆਂ ਖੱਪ ਗਈਆਂ ਸੀ। ਅਜਾਓ ਕੁਰਸ਼ੇਤਰ ਅਜੇ ਤੱਕ ਵੀ ਲਾਲ ਪਈ ਹੈ ਧਰਤੀ, ਪਰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਵੀ ਸ਼ਹੀਦ ਨਹੀਂ ਕਿਹਾ ਉਹਨਾਂ ਵਿੱਚ ਮਰਨ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ। ਕਾਰਨ ਕੀ ਸੀ? ਉਸ ਲੜਾਈ ਵਿੱਚ ਸਵਾਰਥ ਸੀ, ਉਹ ਯੁੱਧ ਜਿਹੜੇ ਹੋਏ ਸੀ ਰਾਮ ਦਾ ਅਤੇ ਰਾਵਣ ਦਾ, ਇੱਕ ਔਰਤ ਕਰਕੇ ਯੁੱਧ ਚੱਲਿਆ। ਗੁਰਮੁਖ ਪਿਆਰਿਓ, ਜਿਹੜਾ ਕੈਰੋ ਪਾਂਡਵਾਂ ਦਾ ਯੁੱਧ ਸੀ ਇਹ ਜ਼ਮੀਨ ਜਾਇਦਾਦ ਕਰਕੇ ਸੀ। ਆਖੋ ਸਤਨਾਮ। ਹੁਣ ਆਪਣੇ ਸਿੱਖ ਧਰਮ ਵਿੱਚ ਵੀ ਇੱਥੇ ਕਿੰਨੇ ਸ਼ਹੀਦ ਹੋਏ ਹੈ, ਉਹਦਾ ਕਾਰਨ ਇਹ ਸੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਆਪਣਾ ਨਿੱਜੀ ਸਵਾਰਥ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸੀ, ਸਿਰਫ ਦੂਜਿਆਂ ਦੇ ਭਲੇ ਲਈ ਕੁਰਬਾਨੀਆਂ ਕੀਤੀਆਂ। ਸ਼ਹੀਦ ਸ਼ਬਦ ਫਾਰਸੀ ਦਾ ਗੁਰਮੁਖ, ਫਾਰਸੀ ਵਿੱਚ ਸ਼ਹੀਦ ਉਹਨੂੰ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਜਿਹੜਾ ਕਿਸੇ ਦੂਜੇ ਦਾ ਭਲਾ ਕਰਦਾ ਕਰਦਾ ਆਪਣੇ ਪ੍ਰਾਣ ਦੇਵੇ। ਭਾਈ ਸੁਵੇਗ ਸਿੰਘ ਸ਼ਾਹਬਾਜ ਸਿੰਘ ਨੂੰ ਸ਼ਹੀਦਾਂ ਦੀ ਗਿਣਤੀ 'ਚ ਲਿਆ, ਅਤੇ ਜਦੋਂ ਵੀ ਸਿੱਖ ਅਰਦਾਸ ਕਰੂਗਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਿਰ ਜ਼ਰੂਰ ਯਾਦ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਸਿੰਘਾਂ ਸਿੰਘਣੀਆਂ ਨੇ ਧਰਮ ਹੇਤ ਸੀਸ ਦਿੱਤੇ, ਬੰਦ ਬੰਦ ਕਟਵਾਏ, ਖੋਪਰੀਆਂ ਲੁਹਾਈਆਂ, ਚਰਖੜੀਆਂ 'ਤੇ ਚੜ੍ਹੇ, ਯਾਦ ਕਰਦੇ ਹਾਂ ਨਾ।
भाई तारू सिंह भी चरखड़ी चाढ़िया पहला खोपरी लाने तो भाई सुबेग सिंह शाहबाज सिंह भी चरखड़ी ते चाढ़ के शहीद किया। अज साडा उन्हां अगे सिर झुकदा है आखो सतनाम श्री वाहेगुरु। प्रणाम शहीदां नू जिन्हां ने जिंदड़ी धर्म तो वारी, प्रणाम शहीदां नू जिन्हां ने जिंदड़ी धर्म तो वारी, प्रणाम शहीदां नू जिन्हां ने जिंदड़ी धर्म तो वारी, प्रणाम शहीदां नू जिंदड़ी धर्म तो वारी, प्रणाम शहीदां नू जिन्हां ने जिंदड़ी धर्म तो वारी, प्रणाम शहीदां नू प्रणाम शहीदां नू जिन्हां ने जिंदड़ी धर्म तो वारी, प्रणाम शहीदां नू जिन्हां ने जिंदड़ी धर्म तो वारी, जिंदड़ी धर्म तो वारी, प्रणाम शहीदां नू जिंदड़ी धर्म तो वारी, प्रणाम शहीदां नू जिन्हां ने जिंदड़ी धर्म तो वारी, प्रणाम शहीदां नू जिन्हां ने जिंदड़ी धर्म तो वारी। देखो धर्म दे लेखे जिंदगी लागे गुरमुखो, पहला तुसी सुनिया है नवाबी इन्हां नू दित्ती जानी सी, ओह नहीं लई सरकार वालों ये जायदाद मिली सी। जदों अमृतसर जाने हो ना गुरमुखो, दीपालपुर कंगनवाल चबाल ये जेड़ा एरिया है ये नवाबी दे रूप च मिलिया सी, उत्थों सरकार वालों भी खालसे नू दित्ता जांदा है, लै भी सकदे सी पर कोई लालच नहीं गुरमुख, देश कौम की सेवा चलाया सब कुछ। इदां दा अपना जीवन बनाओ तां साडी कदर पैनी है। लो इन्नियां की बेनतियां प्रवान कर लियो, आप लिए लड़ लाए दर दरवेश से, तिन धन जनेंदी माओ आए सफल। मालिक कृपा करे आपां गुरु दे लड़ लग जाइए गुरमुखो, धर्म कमाईए चंगे काम करिए संसार दा भला करिए, फिर गुरु साहब कहिंदे जन्म देण वाली मां भी धन, वो पिता भी सत्कार योग, धन जननी जिन जाया धन पिता प्रधान, धन है वो पिता धन है वो मां जिन्हां ने थानू जन्म दिता, पर किन्हां नू जिहड़े समाज दा भला करन गुरमुख, ते जिहड़े भला नहीं करदे माड़े कम्मां च ही फसे उन्हां वास्ते भी लिखे है। गुरु रामदास महाराज बाणी च लिखे कहिंदे जिन हर हिरदा नाम ना वसियो, तिन मात कीजै हर बांझा, तिन सुञी देह फिर है बिन नावै, ओए खप खप मुए करांझा। हुण अपने सामने है दोने गल्लां, कहिंदे जिहड़े धर्म तो टुटे आ नाम नहीं जपदे उन्हां दी मां तां बांझ चंगी सी, बांझ चंगी सी, नाले खपदे आ दिन रात कम करदे आ बस सुन्ने ही तुरे फिरदे आ, कोई रस नहीं जिंदगी च गुरमुख जे धर्म तो टुटांगे। सो इस करके भाई लो समा इजाजत नहीं दिंदा, गुरु घर दे मुताबक साडी हथ बन के बेनती है, मैं भी विचों ही आ कल्ला तुहाडे वास्ते नहीं, गल उतरा चढ़ा जिंदगी च बहुत आउंदे रहिंदे आ, पर दुख आवे भावें सुख आवे, भाई सुबेग सिंह वांगू भावें उच्चे उच्चे अहुदे मिलन मानतान मिलन, भावें दुख का समा आवे, मेन गल इको ही है भी अपने धर्म तो नहीं टुटीदा गुरमुख, फिर संसार ते आउणा सफल है। ते जे गुरु की बाणी भुल गए, रब ना करे किसी नाल समा आवे, पर महाराज कहिंदे ने जिन्हों गुरु की बाणी विसरजे वो तो पक्के रोगी वांगू बिलक दे आ, आखो सतना श्री वाहेगुरु। ते जिन्हां दा गुरु वल मुख है बाणी पढ़दे आ वो भाई सुबेग सिंह शाहबाज सिंह वांगू भी हस के शहीदियां पा जांदे आ गुरु, तां ही वो जिथे जिथे चरण पाउंदे आ वो थां भी पूजण योग हो जांदे आ। सो आओ मां बारे एक बेनती करनी चाहुंना, प्रोफेसर मोहन सिंह ने लिखिया है कहिंदे मां वर्गा कणछामां बूटा मैनू नज़र ना आए, मां तो लैके छां उधारी रब ने स्वर्ग बनाए। आपां कहिंदे आ ना स्वर्गां च बहुत सुख है, बड़ा आनंद है, सारे चाहुंदे आ स्वर्गां नू जाइए। प्रोफेसर मोहन सिंह लिखदे ने कहिंदे जिन्ना स्वर्गां च सुख है आनंद है उन्ना ही आनंद मां दी गोद विच है, आखो सतनाम श्री वाहेगुरु।
ਜਦੋਂ ਬੱਚੇ ਹੁੰਦੇ ਕਿੱਡੀ ਮਰਜ਼ੀ ਗਲਤੀ ਹੁੰਦੀ ਕੋਈ ਕੁੱਟਣ ਨੂੰ ਤਿਆਰ ਹੁੰਦਾ ਭੱਜ ਕੇ ਮਾਂ ਦੀ ਗੋਦ 'ਚ ਵੜ ਜਾਂਦੇ ਸੀ ਗੁਰੂ ਉਹ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਹਿੰਦੇ ਬੂਟੇ ਬੜੇ ਨੇ ਆ ਦੇਖ ਲਓ ਪਿੱਪਲ ਬੋਹੜ ਨਿੰਬੂ ਬੇਰੀਆਂ ਕੇਲੇ ਬਹੁਤ ਹੈ ਨਾ ਇਹਨਾਂ ਦੀ ਤੁਸੀਂ ਜੜ ਵੱਢ ਦਿਓ ਇਹ ਤਾਂ ਸੁੱਕਦੇ ਆ ਗੁਰੂ ਜੇ ਟਾਹਣੀਆਂ ਸੰਗੀ ਜਾਓ ਦੁਬਾਰਾ ਫਿਰ ਹਰੇ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ ਪਰ ਮਾਂ ਇੱਕ ਐਸਾ ਬੂਟਾ ਹੈ ਆਪਦੇ 'ਤੇ ਤਾਂ ਜਿੰਨੇ ਮਰਜ਼ੀ ਦੁੱਖ ਆ ਜਾਣ ਇਹਨੂੰ ਕੋਈ ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਪਰ ਇਹਦੀ ਔਲਾਦ ਟਾਹਣੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਮਾਂ ਰੂਪੀ ਬੂਟੇ ਦੀ ਜਿਹੜੀ ਔਲਾਦ ਹੈ ਉਹ ਮਾਂ ਦੀਆਂ ਟਾਹਣੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਜੇ ਕਿਤੇ ਧੀਆਂ ਪੁੱਤ ਦੁਖੀ ਹੋਣ ਫਿਰ ਮਾਂ ਰੂਪੀ ਬੂਟਾ ਸੁੱਕ ਜਾਂਦਾ ਆਖੋ ਸਤਨਾਮ ਤਾਂ ਹੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਲਿਖਿਆ ਮਾਂ ਵਰਗਾ ਘਨਸ਼ਾਮਾ ਬੂਟਾ ਮੈਨੂੰ ਨਜ਼ਰ ਨਾ ਆਏ ਮਾਂ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਛਾਂ ਉਧਾਰੀ ਰੱਬ ਨੇ ਸਵਰਗ ਬਣਾਏ ਬਾਕੀ ਕੁੱਲ ਦੁਨੀਆਂ ਦੇ ਬੂਟੇ ਜੜ ਪੱਟਿਆਂ ਸੁੱਕ ਜਾਂਦੇ ਐ ਪਰ ਫੁੱਲਾਂ ਦੇ ਮੁਰਝਾਇਆਂ ਇਹ ਬੂਟਾ ਸੁੱਕ ਜਾਏ ਮਾਮਾ ਹੁੰਦੀਆਂ ਠੰਡੀਆਂ ਸ਼ਾਮਾਂ ਜੀ ਹੁੰਦੀਆਂ ਠੰਡੀਆਂ ਸ਼ਾਮਾਂ ਜੀ ਠੰਡੀਆਂ ਸ਼ਾਮਾਂ ਜੀ ਮਾਮਾ ਹੁੰਦੀਆਂ ਠੰਡੀਆਂ ਮਾਮਾ ਹੁੰਦੀਆਂ ਠੰਡੀਆਂ ਸ਼ਾਮਾਂ ਜੀ ਮਾਮਾ ਹੁੰਦੀਆਂ ਠੰਡੀਆਂ ਸ਼ਾਮਾਂ ਜੀ ਮਾਮਾ ਦਿਨ ਸ਼ਾਮਾਂ ਕੌਣ ਕਰੇ ਹੁੰਦੀਆਂ ਠੰਡੀਆਂ ਸ਼ਾਮਾਂ ਜੀ ਹੁੰਦੀਆਂ ਠੰਡੀਆਂ ਸ਼ਾਮਾਂ ਜੀ ਮਾਮਾ ਹੁੰਦੀਆਂ ਠੰਡੀਆਂ ਸ਼ਾਮਾਂ ਜੀ ਮਾਂ ਦੇ ਕੋਲ ਹੀ ਠੰਡੀ ਸ਼ਾਮ ਮਿਲਦੀ ਹੈ ਤੁਰ ਜਾਵਣ ਇੱਕ ਵਾਰ ਤੇ ਮਾਮਾਂ ਲੱਭਦੀਆਂ ਨਹੀਂ ਪਰ ਰੋਇਆਂ ਤੋਂ ਕੁਛ ਨਹੀਂ ਬਣਨਾ ਭਾਈ ਆਪਣੇ ਕਰਮ ਚੰਗੇ ਕਰੀਏ ਤਾਂ ਕਿ ਲੋਕ ਸਾਡੇ ਮਾਂ ਪਿਓ ਦਾ ਵੀ ਸਤਿਕਾਰ ਕਰਨ ਕਦਰ ਕਰਨ ਜੰਮਣ ਮਰਨਾ ਹੁਕਮ ਹੈ ਭਾਣੇ ਆਵੇ ਜਾਏ ਉਹਦੇ ਭਾਣੇ 'ਚ ਰਹਿਣਾ ਉਹਦੀ ਰਜ਼ਾ 'ਚ ਰਾਜੀ ਰਹਿਣਾ ਆਪਣਾ ਜੀਵਨ ਇੰਨਾ ਚੰਗਾ ਬਣਾਓ ਅਗਲਾ ਕਹੇ ਧੰਨ ਹੈ ਭਾਈ ਤੁਹਾਨੂੰ ਜਨਮ ਦੇਣ ਵਾਲੇ ਇਹ ਹੈ ਸੱਚੀ ਸ਼ਰਧਾਂਜਲੀ ਗੁਰੂ ਇਹ ਨਹੀਂ ਵੀ ਭੋਗ ਪਵਾ ਲਿਆ ਲੰਗਰ ਲਾ ਤੇ ਪੁੰਨਦਾਨ ਕਰਤਾ ਸੱਚੀ ਸ਼ਰਧਾਂਜਲੀ ਇਹ ਹੈ ਆਪਦਾ ਹੁਣ ਜੀਵਨ ਆਉਣ ਵਾਲਾ ਸਮਾਂ ਇੰਨਾ ਚੰਗਾ ਬਣਾਓ ਦੁਨੀਆ ਕਹੇ ਵੀ ਧੰਨ ਹੈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਜਨਮ ਦਿੱਤਾ ਸੋ ਆਓ ਹੁਣ ਆਨੰਦ ਸਾਹਿਬ ਦਾ ਪਾਠ ਕਰਨਾ ਹੈ ਸਾਰੀ ਹੀ ਸੰਗਤ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਇਕੱਠ ਵੀ ਬਹੁਤ ਹੈ ਬੜੇ ਪ੍ਰੇਮ ਅਦਬ ਸਤਿਕਾਰ ਨਾਲ ਆਪ ਜੀ ਨੇ ਬੈਠ ਕੇ ਸੁਣਿਆ ਭਾਵੇਂ ਕਿ ਕੁਛ ਹਾਲਾਤ ਇੱਦਾਂ ਦੇ ਚੱਲਦੇ ਹੈ ਸਰਕਾਰਾਂ ਵੱਲੋਂ ਕਹਿ ਲਓ ਜਾਂ ਕੁਦਰਤੀ ਕਰੋਪੀ ਕਹਿ ਲਓ ਕਰੋਨਾ ਦੇ ਕਰਕੇ ਇਕੱਠ ਨਹੀਂ ਕਰਨ ਦਿੰਦੇ ਗੁਰੂ ਪਰ ਤੁਹਾਨੂੰ ਬੇਨਤੀ ਵੀ ਹੈ ਚਲੋ ਜਿਹੇ ਜਿਹੇ ਹਾਲਾਤ ਹੈ ਨਾ ਸਮੇਂ ਦੇ ਹਾਣੀ ਆਪਾਂ ਨੂੰ ਹੋਣਾ ਪੈਣਾ ਗੁਰੂ ਜਿੰਨਾ ਬਚਾਅ ਹੋ ਜੇ ਆਪਣਾ ਬਚਾਅ ਜ਼ਰੂਰ ਰੱਖਿਆ ਕਰੋ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਿਆ ਕਰੋ ਜਿਹੜਾ ਹੱਥ ਪੱਲਾ ਮਲਾਈ ਦਾ ਹੈ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਤਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਕਹਿ ਗਏ ਵੀ ਦੋਨੇ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਫਤਿਹ ਬੁਲਾਉਣੀ ਹੈ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਝੂਠ ਝੂਠ ਤੋਂ ਸਾਨੂੰ ਬਚਾਇਆ ਗੁਰਮੁਖ ਕਹਿੰਦੇ ਕਿਸੇ ਦਾ ਜੂਠਾ ਨਾ ਖਾ ਅਤੇ ਨਾ ਹੀ ਕਿਸੇ ਨੂੰ ਖਵਾ ਇਹੋ ਜਿਹੀਆਂ ਨਾਮਰਾਦ ਬਿਮਾਰੀਆਂ ਤੋਂ ਹੁਣ ਸੰਕੋਚ ਕਰਦੇ ਹਾਂ ਨਾ ਇਹ ਸਤਿਗੁਰ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਸਿੱਖਿਆ ਦੇ ਕੇ ਗਏ ਹੈ ਅਤੇ ਬਾਕੀ ਸਿਰੇ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬਾਨ ਸਾਇੰਸਦਾਨ ਵਿਗਿਆਨੀ ਖੋਜਾਂ ਕਰ ਕਰਕੇ ਦਵਾਈਆਂ ਬਣਾ ਰਹੇ ਆ ਕਰੋਨਾ ਦੀ ਵੈਕਸੀਨ ਆ ਗਈ ਗੁਰਮੁਖ ਅਤੇ ਕੋਈ ਡਰਨ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੋ ਜਿਹੇ ਜੇ ਸੁਝਾਅ ਦਿੱਤੇ ਜਾਂਦੇ ਆ ਉਹਦੇ ਮੁਤਾਬਕ ਵੀ ਚੱਲੋ ਅਤੇ ਟੀਕਾ ਜ਼ਰੂਰ ਲਵਾਓ ਗੁਰਮੁਖ ਕੋਈ ਡਰਨ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਜਿਵੇਂ ਪਹਿਲਾਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਟੀਕਾ ਲੱਗਦਾ ਨਾ ਇੱਕ ਦੋ ਦਿਨ ਬੁਖਾਰ ਚੜ੍ਹਦਾ ਫਿਰ ਠੀਕ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ ਇੱਦਾਂ ਜਿਹੇ ਜੇ ਹਾਲਾਤ ਨੇ ਉਹ ਸਮੇਂ ਦੇ ਹਾਣੀ ਆਪਾਂ ਨੂੰ ਹੋਣਾ ਪੈਣਾ ਬਚਾਅ ਵੀ ਰੱਖੋ ਅਤੇ ਨਾਲ ਨਾਲ ਭਾਈ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੋ ਜੋ ਹਦਾਇਤਾਂ ਸਾਨੂੰ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਆਪਾਂ ਪਾਲਣਾ ਕਰੀਏ ਇਹ ਵੀ ਜ਼ਰੂਰੀ ਬੇਨਤੀ ਸੀ ਤਾਂ ਕੀਤੀ ਹੈ ਆਓ ਹੁਣ ਆਨੰਦ ਸਾਹਿਬ ਵਿੱਚ ਸਾਰੇ ਬੋਲੋ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਰਾਮ ਕਲੀ ਮਹੱਲਾ ਤੀਜਾ ਆਨੰਦ ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਸਤਿਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਆਨੰਦ ਪਾਇਆ ਮੇਰੀ ਮਾਏ ਸਤਿਗੁਰੂ ਮੈਂ ਪਾਇਆ ਸਤਿਗੁਰ ਤਾਂ ਪਾਇਆ ਸਹਿਜ ਸੇਤੀ ਮਨ ਵਧੀਆ ਵਾਦਾਈਆਂ ਰਾਗ ਰਤਨ ਪਰਵਾਰ ਭਰੀਆਂ ਸ਼ਬਦ ਗਾਵਣ ਆਈਆਂ ਗਾਵੋ ਹਰੀ ਕੇਰਾ ਮਨ ਕੀ
कहै नानक आनंद हुआ सतगुरु मैं पाया। ए मन मेरा तू सदा रो हर नाल, हर नाल रहो तू मन मेरे दुख सब विसारना। की करो करे मेरा काज सब सुधारना, सब ना गल्ला समरथ स्वामी सो क्यों मन विसारे। नानक मन मेरे सदा रहो हर लाले, साचे साहेबा क्या नहीं कर तेरा, सदा सिफत सलाह तेरी नाम मन बसावे। नाम जिन कै मन बसियावा जे सब दिकले रे, कह नानक सच्चे साहिब क्या नाही कर तेरा, साचा नाम मेरा आधार, साच नाम आधार मेरा जिन भुखा सब गवाइया। हर शांत सुख मन आए बसया जिन इच्छा सब पुजाइया। गुरबाण किता गुरबिट हो जिस बनिया, कह नानक सुनो संत हो शब्द तर हो प्यारो, सच नाम मेरा आधार कर सुपागै शब्द बाजे कला जित कर तारिया। पंच दूत तुद वास कीते काल कट कुमारिया, पुर कर्म पाया तुद जिनको से नाम हर कै लागे। नानक तै सुख हुआ तित कर अनहद बाजे, आनंद सुनो बड़ भागी हो सगल मनोरथ पूरे। दुख रोग संताप उतरे सुनी सच्ची बाणी, सुनते पनीत कहते पवित सतगुर रहया। बिनवंत नानक गुर चरण लागे वाजे अनहद तूरे। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह।